लेड़गा, अरे बेटा लेड़गा, अरे देखेव का जी कोई डहा? अरे का बताबे, लइका के नाम से इतना परेशान। डोंग डोंग ले बाढ़ गे हे, दिमाग कहीं नहीं हे। अब मैं सियान सामरथ आदमी खुद ल देखो बुढ़त काल में कि ये लइका सकेलों कथों मैं। अरे यार, रे बेटा, कम से कम भात बासी खाए के बेरा आ जाए करे। रात के हद 2 बजत हे, भगवान जाने वो कदे दहन सट के आवे ते। अरे लेड़गा, आ बेटा रे। बढ़िया व्यवस्था हे तुहर मन के गांव मड़ई मेला के अवसर में। सुनत हो के हाँ? सुनत हो के हाँ? आप मन ला के हाँ, सुनत हो? ए, भैरी हे त कोंदी हे रे? सुनत हो के हाँ, आप मन ला? अई, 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 मोला केहे गा। नहीं, वो बिजली खंभा ल केहों, मोर सन गोठियाथे। अरे, एक झन ते एकर खड़े हस त सुनत हस कि चिल्लात? सुनत हो के हाँ? हाँ। हाँ, ओ एकाध झन गुड्डू देखे हो के डहन किंजरत कुंजरत? अई सुनत हस गा। हाँ, हाँ। मैं जतका बेर ले एकर आहों ना। हाँ, हाँ। अउ जतका बेर ले खड़े हों गा, ओतका बेर ले ते एको झन लोग लइका नी देखे हों। अच्छा, नहीं देखे। अउ जतका बेर ले खड़े हों ना, हाँ, हाँ। ओतका बेर ले तुहीच ला देखत हों राजा। अरे राजा, हाँ, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हो ना? नहीं देखे हों गा। दरअसल में ओ पड़ोसी के लइका हे। हाँ, मैं एती आत रहेंव त मोला किहिस हे, सुन ना वो। हाँ, गुड्डू ओ डहन गे हे घूमे बर मड़ई मेला डहन। दिखही त भेजबे, अइसे किहिस त आप मन देखे हो का कहत हो? नहीं देखे हों गा। अच्छा, नहीं देखे हो ना? अउ जब ले तोल देखे हों ना, हाँ, हाँ, हाँ। त कइसे मोर दिल एकदम धक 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 करत हे गा। अच्छा, मतलब तोला माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे हे। काबर ओकरो दिल धक धक करत रहय अउ तोरो दिल धक धक करत हे। अरे वाह वाह, क्या अदा, क्या जलवे तेरे पारो, दिल के टुकड़े हो गए हजारों। एक बात और बोलो। हाँ? ए, तोर बिहाव हो गे हे वो? अई सुनत हस गा? हाँ। आज तक ले हम सच नी बोलेन ते काला बारी मारबो। अरे। मोर बिहाव हो गे हे गा। अच्छा। हाँ, फेर हमर घर के घर गोसइया बड़ पूछ पूछ हा गा। अरे। मोला एक दिन किही। का किहिस? ए बाई, ते कोनो कबे ना, हाँ। त मैं तोर बर आकाश ले तारा लान दूहूँ किहिस गा। अरे बाप रे, भारी ताकतवर रिहिस मतलब। अउ किही, का किहिस? ते कोनो कबे ना, त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूँ किहिस गा। अरे दादा रे, सर्वशक्तिमान। महूँ भल ला भल जानेंव। मैं केहेंव, हमर घर तो हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला सब पानी भरा हे। बने केहेस। जा त आकाश ले तारा लान लेतेंव। कभू कभू लाइन ह बंद हो जथे। बने तिहारे ते ओकरे अंजोर में भात साग ला खा लेतेन। खा लेतेन। पांच छह ठन गैस फुग्गा ल धर के उड़ा हे। आज तक ले वापस नी आहे गा। अरे। उही ल खोजे बर घुपसाल में आहूं। हाँ। मिलिस? नहीं मिले हे अभी तक ले गा। हाँ, ओकर आए के संभावना भी कम हे। का हे ना, ओकर गैस फुग्गा वो सकबे नी करिस हे। वो उड़ात उड़ात अंडमान निकोबार द्वीप समूह के बाद वो अंटार्कटिका में फंसे हे। उहाँ के आत ले ओकर तीसरा जन्म हो जाही। आप मन ओकर चिंता छोड़ो, अउ कोई दूसरा विकल्प देखो कथों। दूसरा विकल्प देखो न वो। लगत तो हे तोर सन चौड़ चूर जही तइसे लागत। मन में दूसरा लड्डू छरियाया। एक बात अउ बोलो। हाँ। ए, तोर चेहरा ल देखा न वो एक कनिक को। ए दे, एक कनिक का मीठ मीठ गोठिया देंव, अब मुहूँ ल देखा कहत हे। मुहूँ ल देखाहूँ त हनऊ कुहूँ ल देखा कबे। अरे भैया, अतका बेर ले ते कहत हस, मोला राजा कहत हस, तोर दिल मोर बर धक धक करत हे, चौड़ चाबनेच वाला हाबस, त एक कन मुहूँ ल देखे के अधिकार तो हाबे का वो? अई, त का तोला मोर ऊपर विश्वास नी हे गा? नहीं, दरअसल में जमाना कथे पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो कथे। ए पाय कहात हों देखाव कहिके। का पता आजकल बड़े बड़े दाढ़ी मेछा जाग गे होही ता तोरो। अउ सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। मैं तोर नाक ल देखथों ना गा। क्या बात? त कइसे एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू बइठार के रखे हों मोर नाक में। बलाथों बिहनिया बिहनिया कुन, फटकुरू मिट्ठू, दूध रोटी खा लो बेटा, कथों खा पी के उड़ जाथे। वाह रे। अउ तोर मेछा ल देखथों गा। वो तो सॉलिड है ना। त कइसे एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा। अरे राबड़ा नहीं जमे हे, वो का हे, बरी बनाए के दिन हे ना, बादर भागिस त जस्ट बनाहूं कहिके रखिया लान के मस्त करर करर करोत बइठे रहेंव। ओती ले एक ठन पड़वा ढिला गे, वो मारिस मोर पीठ ल फाक ले, एती पूरा मेछा सफेद हे। ये कहानी हे। अउ तोर मुंह त एकदम खसवाहा कुकुर कस दिखथे गा। रात किन दिखत होही वो, भले दिन मान तो खसरू खान फैल हे मोर आघू में। दुनिया भर के गोठिया डरेस, हर बात ल चटर चटर कर डरेस। मैं कहात ते में ध्यान दों भाई, चेहरा देखावन गा। त देखना अच्छी। वाह, देखना अच्छे। मन नहीं माढ़त हे। वाह, घूंघट के आड़ से दिलदार अधूरा रहता है, और जब तक ना मिले नजरों से नजर, ये प्यार अधूरा रहता है, कहते हैं धोंधो। दिखाओ ना थोड़ा सा। ले, धीरे धीरे आबे। हाँ, घूंघट को मैं ही उठाऊंगा। हाँ, का? हाँ। क्या सौभाग्य है। चल, आहिस्ता आहिस्ता जा। ए पापा, कइसे रे? मुंह देखाय के काबिल नहीं हे का? अइसने कोन करथे रे? अइसने मैं करती हूँ पापा। अभी हार्ट अटैक में छरिया जाते रही कर रे। एकरे नाव ले तोल घुप साल के मन नी भाय। काबर रे? काबर? मैं लुगरा पहिन के आ गेंव, मोर बर नियत गड़िया गे। ते जनम जनम के नियत खोट्टा हस रे। अपन के बाप ला रंग रंग के बोलथस, मैं तो चिन डरे रहेंव पहिली ले। ए, पकड़ा गे तनी कबे यार। अइसने कइसे घूमथस रे? काकर लुगरा कपड़ा ल पहिन डरे हस, मैं हाँ, पापा, कैसा लगा मेरा स्टाइल? एकदम बेकार। कैसा लगा मेरा स्टाइल कथे, ओकर बाद में देखत। कथे दाई दीदी बहिनी मन के लुगरा कपड़ा ल पहिर के आ गे। ओ मन भेंटही त एला छोड़ही का? बड़ा खतरा हे। हम सोचत रहेन हमर बुढ़त काल के व्यवस्था होगे ददा। गरम गरम पानी तिपोही जड़कल्ला में। अउ बिहनिया कुन गरम गरम मुठिया खवाही अउ सरसों के तेल में दे भबाभत मालिश करही कहत रहेंव। देखबे त हमरे घर के टूरा निकल गे। ये बहरूपिया रूप बना कहाँ कहाँ घूमत हे, घर के काम में बिल्कुल भी जिम्मेदारी में ध्यान नहीं दे देखत हे। अब एक कनिक अइसे फेर भाग गे ले। अब एला फेर कदे डहर खोजों। अरे लेड़गा, अरे आ ना जी, तोला खोजत खोजत कहा दिन पे रात हो गे, अउ ते आबे नहीं करत हस। अब बेटा तोला कुछ नहीं कहंव, ते जइसे करना हे तइसे कर। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मोला माफ कर दे साहब, मैं मड़ई मेला में बिल्कुल भी गुंडागर्दी, दारू पी के बलवा वलवा नहीं करों साहब, मैं एकदम सज्जन आदमी हूँ साहब। फिर से डर गया रे। ये तात्कालिक में मेरे को दूसरा झटका दिया रे। अरे ये तो प्लास्टिक का है रे। हाँ तो मेरे कनपट्टी थोड़े ना पता, वो तो छरिया जाने के डर से। हाँ तो इसमें थोड़ी मरोगा। हाँ तो किस में मरूंगा? तुम तो अलग से मरोगा ना। अपने बाप को अलग से मारने की व्यवस्था कर रहे हैं। मरोगा, 2.5 लाख मिलेगा ना। ये जब ले एला पता चले हे मोर जीवन बीमा होहे कहिके, भगवान से रात दिन बिनती करत हे पापा कल्टी हो जाए कहिके। 50 का शादी। अच्छा। दो का घूमेंगे। अच्छा, टारगेट भी फिक्स कर रहे, 50 में शादी निपटा के स्विट्जरलैंड जाबो कहा 2 लाख में। वाह रे लइका। कहाँ घूमत हस रे बिहनिया बिहनिया? पापा, मैं फिल्म बनात गा। अरे। हाव। तेरी? हाँ। अरे वाह, वाह, वाह। कौन सा डायरेक्टर के अंदर काम करत हे बेटा? मैं स्वयं हरों। आई, खुद डायरेक्टर हे? खुद। बढ़िया, बढ़िया बेटा। अउ प्रोड्यूसर कोन हे रे? मिहिच हा। अरे वो तिहिच हा। हाँ। वाह, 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 वाह। अउ हीरो? स्वयं। अरे वाह, वाह, वाह। मोला भी छोटे मोटे चरित्र अभिनेता के रोल देबे। ठीक हे ना, मोर जूता ल पालिश करबे। अरे कम से कम बने असन रोल दे रे, मोला नहीं जचे। डोकरा ढाकरा ल कहाँ रोल मिलही पापा? अच्छा। ओ जूता च पालिश करबे त ही बनही। ले रहन दे भई के त। सुन ना बेटा, का फिल्म बनात हस रे? वाह, जबरदस्त फिल्म पापा। अरे वाह, वाह, वाह। का नाम हे? ईंटा बनाओ सांचा में। वाह, वाह, वाह। और गोली मारो माथा में। अरे यार, इसने माथा माथा में गोली मत मार दादा। अउ ए फिल्म अगर हिट होगे ना पापा, हाँ। त एक फिल्म अउ लिखाय माढ़े हे। मतलब दूसरा पार्ट हे। दूसरा पार्ट। सीक्वल बनाबे। सीक्वल। अरे ओकर का नाम हे बेटा? ओकर तो जबरदस्त। अरे वाह वाह, बता बता। खातू छीतो खेत में। अच्छा, मतलब किसानी ऊपर हे। अउ लात मारो पेट में। अरे दादा, पेट वेट में लात मत मार दादा। अरे फिल्म के नाम हे ना यार। ले, तोर फिल्म सुपर हिट होही, ब्लॉकबस्टर होही बेटा, मोर आशीर्वाद हे रे। ते मत दे आशीर्वाद। काबर? तोर आशीर्वाद फलित नहीं होत। अरे, ले ना, बाप के आशीर्वाद नहीं रोकत हे। पापा, हाँ। वो मैं तो वहाँ आविष्कार कर दे हों, खतरा। अरे, हाँ। आविष्कार कर दे। खतरा आविष्कार। मतलब वैज्ञानिक बन गेस का रे? बन गे हों। अरे वाह, मोला मालूम रिहिस मोर खून जरूर एक दिन कमाल करही कहिके। तोर खून एकदम रद्दी हे। हाँ। अरे जो खून मोर अंदर हे, ते खून तो तोरो अंदर हे का? ओकरे नाम से तो मोर स्थिति अइसे हे। अरे एकर से बात करना ही बेकार हे। का आविष्कार करे हस रे? वाह, मैं तो अइसे आविष्कार कर दे हूँ पापा। ए दीवाल ले ओ दीवाल आल पाल देख डरबे। अरे मतलब पारदर्शी यंत्र, हाँ। दीवार के इस पार से उस पार देख डारने वाला। अरे वाह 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 वाह, कइसे का करे हस बेटा? दीवाल ला भोंगरा कर दे हों ना। ले, हम कहाथन कुछ यंत्र मंत्र के माध्यम से षड्यंत्र करके मशीन बना होही कहिके। ते घर दुवार ला भोंगरा करबे त चोर ढोर तो खुसर जही रे। हाँ, त भोंगरा करूंगी तभे त आल पाल दिखेगी क्या? अरे वाह रे, अइसने मत करे कर बेटा, हमन नहीं पड़ जबो खतरा में। त चोर आएगा त आपको छरेगा, मैं तो कूद के भाग जाऊंगी ना। मतलब कुल मिला के मरना सियान सामरथ डोकरा ढाकरा ल हे का? अउ ते कूद के भाग जबे, वाह रे लइका। अउ पापा, पापा। हाँ। वाह, तरिया डहन नहीं। हाँ। घूमे ल गे रेहेंव नहीं गा। अच्छा। वो पांच छह ठन पड़वा पापा। अरे वाह, काकरो ढिला गे रिहिस होही रे। कइसे होगे ता? वाह, ओमे एक ठन पड़वा पापा। हाँ। अरे, खतरा भाई। पापा पड़वा। हाँ। हाँ। अरे वाह, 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 वाह। पापा पड़वा। हैं? पापा पड़वा। अरे, पापा पड़वा कि पड़वा पापा रे? ओमे के एक ठन पड़वा पापा। फेर, हाँ, का होगे? ओ, टप टप, गलम गलम। अरे, का रे? वाह, गोबर देत रहे पापा। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ उहू गोबर में वहाँ कुहरा उड़त रहे गा। अरे, जड़कल्ला के दिन हे, जाड़ के दिन हे नहीं। जाड़ के दिन में काहे बेटा, पेरा में कुहरा उड़थे। हाँ, पानी में कुहरा उड़थे, मुंह डहर ले निकलथे। अइसे, उसने ना गोबर में कुहरा उड़त रहिस जी। वाह, तभे मैं कहूँ पापा। काय कहस बेटा? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे कि? ई पाय कथों तोर कर जनरल नॉलेज के बहुत कमी हे। कोन ओकर भीतरी में अंगरा ल खुसेरही रे? हाँ, त धुंगिया उड़त रहिस, तहाँ उसने समझ गे। तोर कर दिमाग के कमी हे कहात ना। पापा, हाँ। ओ डहन गे रेहेंव नहीं, हाँ। त हमर गांव के टुरी मन ह पांच छह झन मिले रहिस हे। अच्छा। अउ मोला देख के ना हाँसत रहिस हे, अउ कहत रहिस हे, हाँ। "ये टूरा डंग डंग ले बाढ़ गया है, अउ इसका बिहाव नहीं हो रहा है।" अच्छा। अउ पापा, मोर बिहाव करना। हाँ, हाँ, करबो ना बेटा। वो काहे तोर गेटअप ला देख के हाँसथे टुरी मन, कइसे बइहा भूतहा कस दिखत कहिके। जाने? शादी करे के मोला तोर ले जादा मोला चिंता हे बेटा। चल धीरे धीरे काम तहूँ पकड़ ले। वो तोर चाचा ल जानथस नहीं रे, पलटू राम वाला रे। या होते साठ खप लाग रहिस। हाँ, हाँ, राजनांदगांव मुलाकात होगे जाने। हाँ, मैं केहेंव लइका बाढ़ गे सगा, शादी करे के लइक उमर होगे हे, शादी सही उमर में होना चाहिए। मैं केहेंव काम वाम धर ले, बने अच्छा सुंदर असन समझदार लड़की बता, जे घर परिवार ला संभाल के चला सके केहेंव। वो बताइस ए दे, राजनांदगांव के तीर में गाँव, बिल्कुल सरपंच हे ओकर पिताजी ह। अइसे का? हाँ, एक नहीं, तीन तीन लड़की हे ओकर। अरे बाप रे, तीन तीन झन का? सुंदर एकदम चुक चुक ले बेटा, एकदम पुतरी बरोबर हे कथे रे। अरे वाह। हाँ, मैं केहेंव मोर लइका बर बन जही का कथे, फोन लगा देंव भैया, ते जा देख ले केहेंव। हाँ, हाँ। अब जाना हे रस्ता राजनांदगांव के, तोर मालूम हे ना? और तो हमेशा आना जाना हे पापा। अच्छा, बिजनेस उही डहन चलत हे। हाँ। त एक काम करथन बेटा, ठीक हे? हाँ। शादी तोर करना हे। महूँ चाहथों तोर शादी हो, बहू आए, ठीक हे? लेकिन शादी बहुत जिम्मेदारी के काम हे बेटा। हाँ, त मैं जिम्मेदारी उठाना चाहत ना पापा। अच्छा, तैयार हस? तैयार। लेकिन जे मन शादी कर रहे ते मन कथे, शादी के लड्डू जो खाए वो पछताए, अउ नी खाए तहू पछताए कथे रे। हाँ, त मैं खा के पछताना चाहत ना पापा। अच्छा, मतलब पूरा मन में ठान रहे। अउ हमर शास्त्र कथे, गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। हाँ, त मैं जंजाल में फंसना चाहत ना पापा। हाँ, आ बैल मुझे मार। ठीक हे, ठीक हे बेटा, कर, हमू चाहथन शादी होय, घर में बरकत आए, बहू आए, बढ़िया। लेकिन शादी के बाद सोचना अच्छा हे, लेकिन शादी के बारे में जानना भी बहुत जरूरी हे। तोला मालूम भी हे शादी के बाद काय काय होना हे, काय हम काय सब जानते हैं पापा। हाँ, का जानथस? शादी के बाद क्या क्या करना है। अच्छा। है जी। वाह रे होशियार, का करना हे रे? है, सूत के उठना है। हाँ। चाय बना के देना है। कोन ला रे? मेरे बाई को। वाह। ये ददा ला आज तक अतना कर खाना नहीं दे, भगवान कसम कहा। वो जे आए नहीं ये घर में, एकर आगमन नहीं होय, तेकर अभी प्लानिंग बना, चाय बना के देना है कि वाह। हाँ, तो तुम नालायक हो ना जी। वाह, बाप नालायक है, वाह, अब आए नहीं, तिही लायक है रे, कहूँ का जानथस रे? अउ ना है जी, खोरे गी ना पापा, हाँ, हाँ। तो उसके लुगरा पाटा कांच के सुखो देना है। या, ले, वो आए नहीं तो बोला अभी लुगरा कपड़ा कांचहूँ कहत, मेड़वा बनबे, बाप के साथ ही 3 महीना हो गए चिटिया परे है, एला तो एक कनिक साफ कर देते रे। उसको तुम कांचोगे ना जी। अच्छा। हम अपने बाइक ठेका लेंगे, क्यों जी? ये डोकरा ढाकरा ठेका लेंगे क्या? हाँ, आजकल के लइका मन के इही स्थिति है। ओ मन ला बाइक चाहिए, बाई चाहिए, हैं? अउ मोबाइल चाहिए। तहन दई ददा नहीं चाहिए ददा, इही चलत है। ठीक है, ठीक है, एक काम कर बेटा, तें रद्दा ल देखे हस, मैं सियान सामरथ आदमी, चल, चल, पीछू पीछू आवत हों। हो, ठीक है, पापा, अगुवा बेटा, अगुवा रे। चल। मेरा जूता है जापानी से पतलून हिंदुस्तानी। मेरा जूता है जापानी। ये दे पहुंच गेन जी। ए? यही तो आय। वाह, हम 5 साल पहिली आ रहेन, त कांड़ कोरई पटिया मन दिखत हे, जगमग जगमग हो गे रे। हाँ, त सरपंच बन गे ना। हाँ, अच्छा, किरपा आना चालू हो गे का? ठीक, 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 हाँ। त आवाज देथे नहीं? त एकर का मुंह देखाला है? त पूछत तो हों का दादा? हाँ, तो देना जी आवाज जी। कस करथस। ए, सरपंच जी, ए सरपंच जी। यहाँ भी है। ए सरपंच जी, ए सरपंच जी। अरे, काय पापा? तें कुछ सुनत हस? पापा पड़वा। अरे, एला बोलना ही बेकार है। कुल मिला के पापा। ए सरपंच जी। हट, तोर आवाज में दम नहीं है। अब देखबे मैं कइसे निकालथों तेला। हाँ, तें जवान हस, चिल्ला। अरे कोन हो रे घर में रे? वाह। ऐ सगा सोदर आहे, ऐ आके निकलना चाहिए, आके एकर बेइज्जती करना चाहिए। वाह, मोर बेइज्जती करना। तो सुनना चाहिए अतका बेले, बेचारा बोरोर बोरोर चिल्लात है। हाँ, ओए। मैं तोला धमकी दे बर केहों, त आवाज दे बर केहों जी। हाँ, तब बोले त नहीं निकलत यार धमकी में। अब बने रिश्ता विश्ता बनाए बर आहन, धमकी वमकी देबे, भड़क भुड़का जाही, टूट जाही, पहले ही बता। का है ना पापा, हाँ। कभी कभी घी ह सीधा उंगली से नहीं निकले नहीं। हाँ। टेड़गा करके खींचे लगथे। अच्छा, हाँ जी। त जाड़ के दिन में त टेड़गाच करके खींचबे, काबर घी जमे हुए ही पाबे ना। राह ले ले, मैं फिर एक बार चिल्लात हों। ये सरपंच जी। कदे कुकुर भूकत हे, रात दिन हाव छाव हो गए हे, तीन घर के बुता ल करत हे, ये कुकुर मन ला देखते रहा ले तो। घर के गोबर कचरा सारी बचे हे। ले सरपंच कहूँ काम आगे कि रेंग दिस ले तो गोबर कचरा कोन करी, मोरे ठेका ताय ये दे। अबे बिनिया ले कुकुर मन माटीच में उड़ाल दे देथे वो, का बताबे। ओ जूठा काठा पतरी होई फेंकहू। हमर पापा एक नंबर के जूठा है। आई तुमन कोन हरो गा? ए भेलाटी कुकुर है। आई, यहाँ का है दई? अरे यार, मोला परिचय दे। सगा मन ला जय जोहार। जय जोहार। पापा, पापा उत्तो का। 8, 9। अरे दाद रे, तदा मोर भाग खुल गे। माँ कसम, मैं जइसने लड़की खोजत रहेंव, पापा मोला मिल गे गा। ओहो, ऊंच पूर गोरी नारी हो। भाई के कर दाई बाबू ल बोला, अब लड़की खोजे के जरूरत नहीं, मैं एकरे सन बिहाव कर, फिट कर तुरंत। तो कहीं लागथे रे, सरम वरम लागथे कि नहीं लागे? हैं? अरे बेवकूफ! ओए! दिखत नहीं हे, एकर प्लाट के रजिस्ट्री हो गे। आय? रजिस्ट्री हो गे? दिखत नहीं हे, सोचे। कोन हरे का ठेकेदार रे? वाह। का अलग से ठेकेदार रखे रही? सरपंच घर के ताय रहे। तगड़ा प्लाट जमा हे भाई। त सरपंच अपन रुतबा के हिसाब से जमाही का, रेचकी पेचकी थोड़े रकबा ल देखही रे। ए, सगा मन ला एक बार जय जोहार। जय जोहार। हाँ, हाँ। पलटू राम ला जानथो ना? पलटू राम, हाँ, हमर पड़ोसी ताय हा। अच्छा, पड़ोसी से भी अच्छा परिचय हे एकर। अरे बेटा, पड़ोसी से तालमेल रखबे तब तो समय मदद करथे का रे। हाँ, ए मोर बेटा ए, पापा। अच्छा, खुशी रह बेटा, भारी सुग्घर दिखत हो। अरे डिक्टो मोर ऊपर गे हे पूरा। हाँ, तभे दिखत हे, डोकरा हा छोकरा बनत हे, अउ देख छोकरा ला कइसे रखे हे, गरीब वो भिखारी लेटेस्ट फैशन हे माँ। आजकल काकरो माड़ी कोहनी चिरा हे, अउ कन्हो कर चिराए चिराए वाला पहिनत हे। भाई, ये तुम्हरे जमाना चलत हे आज के डेट में। एक का हे ना, 21वीं शताब्दी युवा के हे ना बेटा। हाँ, तो हम जब कहेन तो पलटू राम ला बोलिस कि आपके घर में शादी करे के लिए अच्छा सुंदर सुंदर नोनी हे कहिके। हाँ, हवे नोनी मन ह। ए साल शादी करबो? हाँ, हाँ। अउ पढ़े लिखे बढ़िया ना? हाँ, कॉलेज वॉलेज करत हे नोनी। सरपंच ला भेजो ना। वो तो बाहर गे हे। अरे, ओला कब से पेचिस होत भाई? अरे। ए, टूरा हन ही, वइसे नहीं कहा रे, काम से बाहर गे हे कहाथंव। सरपंच आदमी दुनिया भर के दौरा वौरा रथे ना यार, ओकर समझे करते हैं। हाँ, त आनी बानी के खाथे घलो ना यार। वाह रे। तोर से तो नहीं बोलना ही बेकार हे। त जइसे सरपंच जी नहीं हे, अब आ गे ना आपके घर में तो नोनी मन ला देख सकथन का? बहुत हमर काम अउ इजी बनही भैया। सरपंच नहीं हे त अउ इजी बनही। हाँ, ना त बनात तो हों। त देखाहू का नोनी मन ला? हाँ, हाँ। हाँ, त ले नोनी मन ला भेजो। ले न बइठो न पहिली। हाँ, त ते गरम चाय अउ नाश्ता मिक्सचर भेज। हाँ, हाँ। कइसे रहे? ते तो मुही चाय नहीं मिलत, त तोला मैं चाय बनाहूँ। ए पेट रोग हे वो। वाह। जिहाँ जाथे तिहाँ पहिली चाय नाश्ता मांगथे। अरे भूख लागत ना बेटा, अब्बड़। जा न भेज न ते हो। ले न बइठो न त, मैं बुलात हंव त। हाँ, यहू चर के करथे। पापा, पापा, दोनों डहार ले मार। पापा, पापा। ए नोनी बड़की आत हो, सगा हे बेटी। जब बीज हे इतना जबरदस्त हे पापा, जब फसल इतना जबरदस्त हे, तेकर बीजहा मन तो जोरदार होही गा। बड़की आत हो। रंग रंग के गोठियाइस। का करत रहेस वो? टीवी देखत रहेन वो। सगा हे बेटी, चल पाँव पड़ ले। अच्छा, खुशी रहा बेटी, खुशी रहा। ये दाई, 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 दाई। ये दाई, दाई, दाई। अरे, कइसे करथस रे? वाह, मोर गोड़ ल छुइस नहीं पापा। हाँ। एकदम गुज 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 लागिस गा। टकराहा नहीं हों, पाँव परवा के। जादा जोर से मत चिल्लाय कर, मैं हा डर्रा गे रहेंव बेटा। हाँ, आप मन कहत रहो, अउ नोनी हे कहिके? हाँ, हवे, कहाँ हे वो टुरी मन? हाँ, तो मात्र एक एक फीस ल निकाले हो अभी। हाँ, टीवी देखत रे। हाँ, दू फीस अउ कहाँ हे? टीवी देखत हे। हाँ, वाह, तो वो टीवी देखत हे, अपन इहाँ बीबी देखे बर आए। हमन ला भेजो तब, भेजो ना भाई, तब देखी ना। तो एक साथ तीन फीस देखूंगा ना माँ। कैसे पापा? हाँ, देख लेबे बेटा, देखे बर तो आहन, देख लेबे जी, का हे। हाँ, तोला कइसन जीवन साथी चाहिए, तेला बने देख लेबे, बने सोच लेबे, विचार लेबे, निमार लेबे, ओकर बाद करबे जी शादी। हाँ, भारी लेट लगात सरपंच के टूरी मन रे। वही दात रे, वही दे तीनों फीस आ गए। हाँ, ना चुप। सगा हे बेटी, चलो न पाँव परो। कइसे करथो? आ जाओ। खुशी रह, खुशी रह। आ जाओ। खुशी रह बेटी। हाँ, अउ आ जाओ। ये बने मोरे माथा ल छरथे भाई। त ते तो बलात, आ जाओ, आ जाओ। थपक दिस। सगा। हाँ, आई सगा। यही मन हरे आप मन के नोनी ना? हाँ, ये तीनों बेटी हरे मोर। हाँ। बाकी हमर सास नहीं लगत भाई, तीन लइका के महतारी कस। हाँ, मोरो मन में ही बात आत रहिस, लेकिन शांत रहे हों मैं। ओपन करना ठीक नहीं ना हर जज्बात को। हाँ, त बात बात करबे लड़की मन से। तो शादी मैं करूंगा ना जी, तो इंटरव्यू मैं लूंगा ना। वाह, वाह रे इंटरव्यू वाला, हमर जमाना में इंटरव्यू नहीं रहिस, दे बखत आगे। ए सगा, का होइस? वो का हे ना, दरअसल में समय बदल गे, जमाना बदल गे। अब का हे, पहिली जमाना में हमर सियान मन जइसे हमन ला धरा रहिस, पूरा जिंदगी पहा डरे हमन। हाँ, हाँ। आजकल के लइका मन एक दूसरे से मिलथे, लड़की ल देखथे, गोठ बात करथे, मोबाइल नंबर के आदान प्रदान करथे, बहुत दिन ले समझथे, घूमथे फिरथे, तब कहीं जाके शादी बर मंजूरी देथे। हाँ। लइका ह का हे ना, जमाना के हिसाब से चलना चाहत हे, आपके नोनी मन से गोठ बात करना चाहत हे, कोनो आपत्ति त नहीं हे आप ला? नहीं, कोई आपत्ति नहीं हे, ले का पूछही त पूछ ली नोनी मन ला। हमरो मन कर नहीं हे पत्ती मत्ती, किसे पापा? हाँ, तो देख, नोनी से पूछ लेबे तो जो जइसे जीवन साथी चाहिए ना, हे कि नहीं हे। ए, आप मन एक काम करो ना, बड़े नोनी भेजो ना करा। हाँ, ले ना, मैं बड़े नोनी भेजथों। ए नोनी, बड़की आ तो। क्या पूछबे? जा बेटी, का पूछही ते भी। या, बड़की नाने चिन्ह रे। काय रे, बोल। ये दादा, काय रे, बोल। पापा, हाँ? ये सीधा प्रसारण। अरे। व्यवहार नाम के चीज नहीं हे भाई, एकर का। इही ल टमरना हे बेटा। काय रे, बोल। का होगे, बोल ना ता। अभी कुछ नहीं होहे, थोड़ा देर बाद होही। ये क्या है, मैं भी कर सकता हूँ ऐसी। कुछ भी बोलत रथस। ए, ते चिरिर चिरिर करत हस। तहूँ त करत हस ता। पापा, चिरचिरी है क्या? अउ चढ़ गे ना रुतबा ओकर। ए, काय? तोर का नाम हे? मोर नाम? नहीं, वही तो आखिरी में बैठे ते डोकरी के नाम। है, तुम आगू में तुम्हारा नाम पूछूंगे ना जी। त महूँ त कहत का मोर नाम कहिके? हाँ, त तोरेच नाम तो कहत का। मोर नाम ना? हाँ? हेम पुष्पा। हेम पुष्पा? स्त्रियों में खून की कमी, पैरों के जलन और धुंगिया ढकार को जड़ से खत्म करे हेम पुष्पा। पापा। हाँ बेटा। हेम पुष्पा। हेम पुष्पा नाम मोर नाम के मजाक उड़ात हो? अउ ते का करथस? मैं हा? हाँ? पढ़थों। पढ़थस? हाँ। काय पढ़थस या? एमए करथों। एमए करथस? पापा। हाँ बेटा। ए ते एमए करथों कथे। हाँ, हाँ, हाँ। अउ एमए पास होही तहन कामे करही गा? हाँ, ठेलहा हो जाही, घर में कामे कामे करही। हाँ, ठीक है। पूछ, ते कॉलेज जाथस? हाँ। कामे जाथस? साइकिल में। या, देखे, काहत लागे सरपंच के बेटी। सरपंच। ए, नानमुन रेटही मेटही नूनन ले देती। तब बिचारी साइकिल में जाथे गा। हाँ। कभू कभू हफरत घजरत एकर गेजरा फेंक देत होही बइहा। अच्छा। ते फेंकत फेंकत आए हो बस यहाँ तक ले। कामे आस? हम लोग 11 नंबर के बस से सीधा आपके घर में खुसरे हैं। तेकरे सेती भिखारी कस दिखत हस। हाँ, तो भिखारी है तभी तो मांगने के लिए आए हैं जी। क्यों पापा? हाँ, ठीक है। पापा? हाँ। ये तो कॉलेज करे हूँ कथे। हाँ, कॉलेज करे, बढ़िया पढ़े है। ते कॉलेज करे है? हाँ। ओ, हाँ। त करे हो, तेला करे हो नहीं कहूँ का? गो? अच्छा। शेफली मैत्री तक आ रहे हैं इसका। हाँ, भले हाइट में कम है, हाँ। बाकी दिखे में झम है। हाँ, ठीक है, ठीक है, सुंदर है। ते कॉलेज करे हस? हाँ। तोले एक ठो प्रश्न पूछत हूँ। हाँ, ले पूछ। जान डरबे तब तो हम मान जाबो कॉलेज करे। किसे पापा? पक्का। हाँ, ले पूछ, पूछ। हाँ। मान लो जाए, सब देवी देवता ला अगरबत्ती म हवन मना डारथन। फेर एक ठन भर नी माने। का हा? तोला पूछों त मोला का हा का? बता न ते हा। अउ तोरे ऊपर थोपत हे। कतका कॉलेज करे हस ते? हाँ, बता, बता। का हरे वो? या। ए, वो तो लगवारे बताही ओमन। अंगरी चाप दे टुरी हरे। एमे निकल गयो कर। हाँ। का हरे नहीं जानो? भूसड़ी ताय। कैसे? ओकर कर कतको अगरबत्ती जला। वो सिर्फ एके गाना गाथे। का? छोटी बच्ची है क्या रे, कुछ भी मालूम नहीं इसको। तो बच्ची तो हूँ क्या? अच्छा, बच्ची। पापा। हाँ। किरिस का सुनेगा? सुनाइए। हाँ, सुना। किरिस का गाना। सुनाइए ना। सुना बेटा, सुना। दिल न दिया। दिल न दिया। जो बोले सो बोले क्या किया। ना रे बेटा। अबे, पापा बोल। आके दुनिया में भी अगर प्यार न किया तो क्या किया। ना रे बेटा। अब बेटा। हाँ, अरे बेटा। बाप ला बेटा कथे टूरा। तू हमन का भारी व्यवहार नाम के चीज है। हाँ, आहा, किलो किलो व्यवहार धरे, धरबे का? पापा। हाँ बेटा। ये तो कॉलेज करे हे। कॉलेज करे हे। मान लो जेकर सन बिहाव हो गे। हाँ, चल हो गे, तोर पसंद आ गे। तोर जी काल हो जाही रे। वाह। तोर बिहाव होही, मोर कार काल होही दादा। अरे भाई, मैं काम बुता म चले जाए रहूं। हाँ, तो रोज जाथस ना। तुमन दोनों झन घर में रहू। हाँ। नहीं, वो कॉलेज करे हे। कॉलेज करे। पूरा घर के पोछा झाड़ू तोला करवाही। वाह। तो वो कहाँ ल कमाही जी? ले। कैसे करना है, मांगना है कि नहीं मांगना है, बता। जब ते शादी करबे, मैं कहा बहू आही बने मस्त, हमार घर सुविधा रही, से कहा सब काम बुता ल करही कहा, तब मैं झाड़ू पोछा ल करहूँ, तब मोला का फायदा है? हाँ, तो कैंसिल कर। हाँ, तो कैंसिल कर दे सन, अइसन बहू ल कोन रखे दादा? कर दे। हाँ, और थोड़ा चरचरहीन भी है, बने वाली चाहिए। आगे बढ़ो बेटा टॉमी। बाप ला तो बाप की इज्जत ही नहीं देते। ए नोनी। काय? हैं? जा तोर माँ ल भेजबे। हाँ। मम्मी। माने बर बात ले घाव मान गे। हाँ, ए सगा। का होइस सगा? हाँ, ए नोनी नहीं जम पात हे। नहीं जमत हे? हाँ। का हो गे सगा तेमे? वो का है ना, वो अलग-अलग सब्जेक्ट हो गए हे, पूरा झचकत चमकत हे। यही यहाँ का एकर झचकई हाँ, चमकई सेम सब्जेक्ट वाला मांगहूँ पापा, ऐसे कहाथे। तब मंझली ल भेजो। हाँ, ते तो मोर बिल्कुल मुँह के बात ला छीन लेथे। हाँ, मंझली ल भेजो, ओकर संग में बातचीत करते। हाँ। काय रेलगाड़ी आत का? पूछ बेटा। ए नोनी, आ। काय खर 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 करथे जी? सरपंच ला कोई झिल्ली में भर के खींचत का रे भीतरी में। ए नोनी, सगा हे, ले गोठियाबे, जाओ, पूरा गोठियाहूँ कथे। जा बेटा पूछ। अच्छा दिखा, सुंदर हे नोनी। पापा, हाँ। ये पर्स धरे हे। हाँ, पर्स। बिल्कुल नर्स होही रे। अरे, पर्स वाली नर्स। ए, सूजी बेच दिही का रे? सूजी लगा सकथे। थोड़ा घुच के रबे। हाँ, जोरदार चाकर मुंह हे रे। अरे, हाँ। अब एकर आँखी गोटारन कस घलो हे। हाँ, एकदम सुंदर दिखत रे। देख ना भैया, तोर हिसाब से जमा। ओए। काय? अरे दादा रे। पापा, का ए? अच्छा। मोर तो एकदम नहीं करेजा चानी चानी हो गे। बेटा, हुस्न एक धोखा है, निकल लो, अभी मौका है। जलता है रे मजनू। बाप को जल रखत। तोर का नाम हे? काबर? चटनी डारहूँ। तहान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी को चाट कर ही खाते हैं जी। हाँ जी। बता ना, तोर का नाम हे? मोर नाव? हाँ। नवरत्न रे नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। पापा। हाँ बेटा। लगथे मैं तो एमन पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला एक आध गा। कैसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। अउ एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दाई के नाम हिम गंगे होही। अरे! आयुर्वेदिक परिवार हे पूरा भैया। हेम पुष्पा, नवरत्न, हिम गंगे। अउ एकर बाबू के नाम। हाँ, का रे? डाबर च्यवनप्राश। अब के झन हो गे रे? हेम पुष्पा, नवरत्न, हिम गंगे, डाबर च्यवनप्राश, अरे। अउ ते झंडू बाम। अउ ते? मैं सीताराम, सीताराम। जा बेटा, पूछ रे, पूछ रे। जमा। अउ ते का करथस? मैं हा? हाँ? इंस्टाग्राम में रील बनाथों। इंस्टाग्राम रील बनाथस? हाँ। त तोर तो बिक्कट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर। मोरो हवय रे, हवय रे, हवय रे मिलियन फॉलोअर। तोर मिलियन फॉलोअर हे? हाँ। एकर मुंह देख के लगथे। आहा। ते मोर सन एक रील बना। तोर सन एक रील बनाऊं? हाँ, तोर पूरा फॉलोअर नाश नहीं होई त कबे। मैं तोला नाश कर दूं। ए? मैं तोला नाश कर दूं। ए, ते कहाँ नाश करबे? वाह रे अनानास मुंह के। हवे तोर का नाश करे के दवाई? धरे? नहीं हे, खोजहूं, मोर मम्मी ल मांगहूं। हाँ, तोर दाई हे थोड़े दिही तोला। मोर दाई अच्छा दिही। वो पैदा भले कर दे, तोर नाश करे के दवाई तुही ल बनाए ल। त सब संस्कार उही देथे त नहीं दिही? हैं? वाह रे, तेरे ये संस्कार बता, देखे पापा। हाँ, हाँ। हैं? संस्कार नाम के चीज नहीं। तुहर मन कर भारी ना संस्कार नाम के चीज। हाँ, हमन तो थैली में धर के घूमथन। ले त मोर सन एक रील बना। तोर सन एक रील बनाऊं? हाँ, अपने मोबाइल में खुसेरो मेरे को पहले। अरे दादा रे, इसके मोबाइल में मैं खुसर गया रे। हाँ, इसके मोबाइल में खुसर गया, बाहर कैसे निकलेगा बेटा? तेरा आँख ही नहीं दिख रहा है, घूम खड़ा हूँ। अरे बोलना बेकार। चल तोर बाबू ल बोलन दे, हमर रील बनाबो। बना, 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 चल। अम्मा के बारी मा मिले बर आहूं ना, मंझनिया फोन लगाहूं ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या! ये मजा आही रे। देख तोर बाबू कैसे नाचत तेला। ते आमा के बारी वाला गाना ल डोकरा बर गात हस। त वो छोकरा नहीं बनही। एक घाव ता। नहीं आओ, माटरा चापथे बगीचा में। एक घाव, एक घाव। ए, जवान हे, मोला नहीं, डोकरा। तोर बर, तोर बर। मोला? हाँ। सियान हो। ले ना, सियान हो, त हमन चला लेथन। आजकल के मन चला लेथो ले। हाँ। ले सुना त फिर। हो जाता। देखे रे, वो नहीं। अच्छा कूदबे लेकिन। हाँ, हाँ, फाड़ के फेंका दूंगा। हाँ, वो चल जाही। वाह। अनन पाचिया, अनन ए, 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 अनन पाचिया, अनन उ, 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 अनन पाचिया, अनन उ, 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 उ। अनन पाचिया, अनन। कदे डहन हरे, कोलिया हरे। 2:30 बजे रात के ऊ, नरियात। अनन पाचिया, अनन पाचिया, अनन पाचिया। अउ आखिरी में ऊ। ये पचिया पचिया क्या है? ये पचिया, पचिया। चाइनीज भाषा हे। चाइनीज भाषा हे? हाँ, तोर दाई चाइना बॉर्डर में होय होही तोला। पापा, हाँ। ए तो इंस्टाग्राम वाली हे गा। इंस्टाग्राम वाली हे। मान लो जा एकर सन बिहाव होगे पापा। हाँ, होगे, होगे। भात साग रांधत रही। रांधत रही। ओतकी बेर कोनो इंस्टाग्राम में भुला गे। भुला गे। भात साग जर जही। जर जही। ओला ते खाबे रे। वाह। अच्छा, बने अच्छा रही तेला गुपुल गुपुल तुमन खाव। जरहा भात ला ददा खाही रे। हाँ, तो ओकरे सेती पापा रखे हों जी। वाह, मतलब जूठा खाटा खाए बर पापा रखथे आदमी मन ह। जूठा खाटा नहीं जी, जरहा ल खाना हे। अच्छा। बुड्ढा ज्यादा बात करता है क्या? ए, बुड्ढी होगी तेरे दाई। ए, तेरी दाई जवान है, नहीं दिख रहा है क्या? ए, मेरे सास को बुड्ढी बोलते हैं। हाँ, तेरे पापा बुड्ढा है। अभी कुछ नहीं होय हे, अभी ओकरे डहन पक्ष लेथस ते हरे। उही मन मोर काम आही, ते त नहीं आस। ले। उसको मजा चखाऊं क्या एक बार और? चखा दो। ये दे, काय? बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना, नहीं समझेंगे। लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। पापा। हाँ, मैं नहीं दाना डाले दों ओला। ए टूरी अभी तो नस ला दबा दे रहिस। हाँ, हाँ। ए मोर बच गे ते। अच्छा। खून के दौरा रुक जतिस पापा। वाह। ते तो अशुभ मत सोच। वो देखत हे तोला। पापा। हाँ। कैंसिल करे ओला। हाँ, हाँ, हाँ। कैंसिल कर यार। रुक तो एला मजा बच्चा खान दे। हाँ, ले चखा। ए लड़की। काय लड़का? हाँ, देखे। मैं लड़की प प प, तू लड़का भ भ भ। सुना। अरे घर में ही खुशी रहती हो। अच्छा। अरे घर में ही खुशी रहती हो। कभी बाहर निकल कर तो देखो। देख डरे, अब आगे बोल। और इस डोकरा के लिए गाना गाती हो। हैं? कभी मेरे लिए गाना गा कर तो देखो। तो ये बात है, हाँ। तो सुनिए ना। सुनाइए ना। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो? बहुत, मैं बचपन से हूँ, कैसे जी? तबे दिखत हस खसवाहा असन। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो, ये तुम्हारी सबसे बड़ी भूल है। नवरत्न तेल चुपरिया, सब ठंडा ठंडा कूल है। एकर मुकाबला नहीं कर सकत बेटी। त ते करबे का मुकाबला? हाँ, अब पहली तउन कुछ आथे? नहीं, नहीं। ओला बहुत कुछ आथे। त ले न सुना ल का। तोर रगड़ा ल टोर दिही से पापा। तोरे टोरे। अच्छा, तबे कैंसिल कर यार। भिखमंगा असन। भूत भाई भाखड़ी, उखान खाए लाखड़ी, खाना है खीर तो चलो साथ माकड़ी। समझ गए? हमरे डाहन के हरे। हाँ, उही पाय के बोले हों ना, पाँच आमा। ले जा, तोर महतारी ल भेजबे। मैं खड़ी हूँ, मेरे से बात करो ना। हाँ, मैं चार आमा से बात नहीं करता, पाँच आमा से बात करता हूँ। भेजो अपने दाई को, क्या हो? नहीं, मेरे को बताओ क्या बात है उसको। हाँ, तू गई काम से, रिजेक्ट हो गई है। तुम मेरे को रिजेक्ट कर रहे हो बुड्ढा? हाँ, वाह, फिर देख। लड़की नहीं है, मोला एकदम मोला परेशान कर दे। पूरा जान रहे त पापा। सुन, हाँ, का? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत? तैं हा मोला करे हस रिजेक्ट डोकरा, काबर नहीं सोचत? ए ह बिलई खुरचे कसे ढोलक ल बजात हे। ए, पूजा करे मिस कॉल काहत। डोकरा ढाकरा मिस कॉल करथा टूरी। ओकर आँखी नहीं दिखे। कैसे में? 2 दिन होय हे। आई? हाँ, वो मोतियाबिंद हो गइस हे, ओकर आँखी कोचवा पर गे। रुक तो देख क्या था। उही दे लुब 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 करत हे, सूजम बेच दे। मैं कहत रहेंव, एकात कन दिख जाही ते दिख जाही, ऐसे कहिके देखत। मैं ह देखथों तोलिया। हाँ। हौ। पापा, हाँ। कैंसिल कर यार। वो कैंसिल नहीं हो, कहत मानत नहीं है। होही, होही, होही। जा ना नोनी, तोर महतारी ल भेजबो। मम्मी, बुड्ढा बुला रहा है। बिल्कुल भी एकर में ना, कैसे सज्जन मन से बात करे नहीं जाने लइका है। ये बने होइस त कैंसिल कर। हाँ, सगा, का होइस? ये वाली आपके जो नोनी रहिस ना, वो पूरा एक्स्ट्रा एडवांस है। का एक्स्ट्रा एडवांस है मोर लइका हा? मतलब वो तो, ये उसको बात करे त तमीज नहीं है, सियान से कैसे बात? भारी है तमीज। हाँ, वो तो कूट कूट के भरे हो ना। दिखत तो है तभी। हाँ, तब भैया वो नहीं जमत है लइका का। ये टूरी ते ची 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 मत कपड़ा। वो देख खुदरत कोच का थुई कल। हाँ। कतक झन लान लेबो, एक झन लानबो। हमर पारा रे झन आबे बुले कहत हे। ओ छोटे नोनी ल भेजतेस कहत हे, हाँ। मंझली तक नहीं जमत हे। हाँ, वो तो बिल्कुल नहीं जमत ना। और जरहा खाना किसी को पसंद नहीं। ए बेटी, डब्बू आय तो। एला पूछ बेटा। ओ जा, ओ बाबू आहे तेन नानचुन को दे। तेरा सास भी स्मार्ट है रे। काय काय कथे, फुसरू फुसरू गोठियाथे। गुरु मंत्र दे हे। हाँ, गुरु मंत्र दे दिस पापा। हव। अब यह षड्यंत्र रची, देख पूछ बेटा। ए। का का इशारा म गोठियाही ते भगवान जाने, गुरु गुरु। वो दादा हाथे रे। वो देखते ही हाँसथे पापा। खुश हो गे तोर देख के बेटा। लड़की तोर पसंद कर ली। वो दे। अरे! हाँसथे भैया। त मोर ऊपर मत चघ न, मोला घुरघुरासी लागथे यार। मैं छंदा गिर जाहूँ फड़ाक ले कर। ओ, चंदा ल मैं बादर में देखत रहेंव पापा। हाँ, त कहाँ है? वो तो ओकर कान में लटक गे। अरे, अब एक नहीं दो कहाँ है? अउ तोर का नाम हे? या, एतका निहल हलाथे रे। पापा, लगथे ये योगा वाली हे। कैसे रे? ये हमला बतात पापा। का बतात बेटा? जो भी होगा, होगा। योगा से होगा। योगा से होगा। योगा नहीं करोगे तो कुछ नहीं होगा कहा था। अरे, रामदेव बाबा के संपर्क में का रे? संपर्क में लगा। पूछ, पूछ। बता ना तोर का नाम हे? या, ये गिली गिली अप्पा कथे दादा। या जुली गिली गिली अप्पा। बता ना तोर का नाम हे? ये का नाम हे फेर? ये विचित्र। कैसा नाम हे दादा? एकर पूरा खानदान हमन ल हे कर धीरे। माल जाय कर संग शादी कर देन, घर में लान लेन। हम कहेन बहू भात चूर गे वो। हम कहेन बहू साग चूर गे वो। हम कहेन बहू दार तको चूर गे वो। लान सब्बो ल परोस टूहू। ये दादा हे। अइसने धोखा हो जाही। मजाक करथे का पापा? पहली वो गोठियाथे त नहीं गोठियाथे, तेला पता कर बेटा। पूछन दे। हाँ, हाँ। बने बता ना तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। ये फेर विचित्रता। इतना मजाक करथे का? बने बता ना तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब मैं मर गया हूँ बाबा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। पापा। हाँ बेटा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। मखोली मत उड़ा, भड़क जाहूँ फेर बतात हूँ। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। जाओ तुम, भूलता, मोर कर। पापा। हाँ बेटा, जान डरे रे। पापा। हाँ बेटा, पूछ, पूछ। अब्बा डब्बा जब्बा। अउ ते स्कूल जाथस? अब्बा। हाँ, तोर ददा खोले हे अब्बा नाम के स्कूल ला। अब्बा कथे भाई। अउ कौन से सब्जेक्ट पढ़थस? डब्बा। हाँ, तोर दाई लिखे होही डब्बा विषय ला, उही ल पढ़ात होही। ए, ये डब्बा विषय पढ़थों कथे। ये समझ से बाहिर हे। ये पूरा मोला पागल कर दिही पापा। पूछ तो यार तो हे यार। तो मैं पूछूं? पूछ एक आध दो क्वेश्चन। कुछ कुछ तो मोला समझ में आथे कर। मैं पूछत ना तजुर्बा के हिसाब से। पूछ ना यार। ए नोनी, तोला घर के काम बूता करे ला आ जथे वो? अब्बा। अब्बा। मैं समझ गया पापा। हाँ, का कहाथे? घर दुआर ला सर सर ले लीपथों कहाथे। वाह, भारी टेक्निकल दिमाग से सीख गे रे। हाँ, अउ खेत के काम बूता करे ला आ जथे नोनी? जब्बा। हाँ, नरई ल धर के चकाचक काटथों कहाथे। ओकर ले आगू ते निकल गे। अउ बारी बखरी के निंदई कोड़ई काम आ जथे बेटी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। ये तो भड़क गे रे फेर रे। अब मत पूछते हैं। अब मोरे खाल से छोलटी निकाल दिही दादा। ते खुद देख। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा हो, मोर अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा हो, मोर अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा हो, ये हो अब्बा डब्बा जब्बा हो, मोर अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा हो, मोर अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा हो। अब्बा डब्बा जब्बा। लान तो रे बाना ल मोर बाप के छाती म गड़ियाव। कुल मिला के मोरे ढान आ जथे लइका के। अब देवता चघत हे। मोर छाती म गड़िया। पूछ, पूछ, पूछ। पापा। हाँ बेटा। मोला त लगथे एकर तुतरू वो जर्री हे। अरे। हव, एकर धम्मन फूट गे गा। अरे, वही तक आवाज नहीं आती। एकर हारमोनियम पूरा खराब हो गे हे। खराब हो गे। हाव, एकर रीड मीट फेंका गे पूरा एती तेती। हाँ। एकर सात स्वर में केवल एक स्वर काट करत पापा। कौन सा बेटा? अब्बा, डब्बा, जब्बा। पापा। हाँ, हाँ बेटा। पापा। हाँ। भाई के मैं एकरे संग शादी करहूँ। तोर जिंदगी बर्बाद हो जाही रे। वाह, एकर से शादी करे से बहुत फायदा हे पापा। अरे का फायदा रे? वाह, बिकट फायदा हे गा। हाँ। मान लो एक जा एकर संग बिहाव हो गे पापा। हो गे। अउ कहीं बात बर हमन झगरा हो गे। वो तो होना चाहिए। ये भाग के अपन मइके जात रही। अरे। आधा बीच में पकड़हूँ। हाँ। गोद गोद दू तीन मुटका दूहूँ। अरे। हाँ। ए अपन मइके जाही। हाँ। एकर दाई बाबू पूछही। का पूछही? बेटी दमांद मारिस का? ये कुछु नी बोल सके। का बा? अतकीच भर बोलही। कतकी? अब्बा, डब्बा, जब्बा। पापा। अरे। भाई के एकरे सन फिट कर। टेक्निकल दिमाग लगे। अब मैं पूछत रहा। हाँ, हाँ, हाँ। ए नोनी, ए मोर बेटा तोला पसंद हे वो? अब्बा। अब बहुत हाँस दिस, अब वो कहत मैं तोर बहवांग में आहूँ बब्बा। अभी शादी नहीं होय, अभी लुआव मांग में कैसे आ जाही बेटा? शादी के बाद आथे। ए बेटी, एकर संग बिहाव करबे वो? जब्बा। जब्बा तुरंत जाहूँ कहत पापा। ओकर दाई ल बला। तुरंत जा। रान अब शादी नहीं होय, अभी कैसे चल दी? बड़ा हम सोचा था शादी बिहाव के बाद में बहू लेगबो, इसने नहीं लेगे। ए नोनी, जा तो माल भेजबे नोनी। हाय रे मोरा बड़ा बजब्बा, तोर मोर बिहाव होही तहन हमर नान नान होही अब्बड़ कन बब्बा। अल्लाह जाग रे। ए! ओए। का बड़ा कन बब्बा? बड़ा कन बब्बा कैसे करबे? वाह, 11 झन रखबो। हाँ, तो 11 झन ला कैसे करबे? हाँ, क्रिकेट टीम बनाबो ना जी। हाँ, तो का आईपीएल खेलबे? नहीं, छानी परवल फोरना हे। वाह। अरे यार, काय कहाथे, छोटा परिवार सुखी परिवार, हम दो हमारे दो, ऐसे कथे। वाह, जतकी ज्यादा बड़े परिवार रही, ओतकी पैसा के आवक बढ़ही जी। अच्छा, वाह रे लइका, छोटा परिवार सुखी परिवार ते जानथन हम, हाँ? त कैसे करना हे? फिट करना हे। हाँ, जा, जा, तोर माल भेज दो नहीं। ठीक, ठीक, बढ़िया हो गे बेटा, जैसे सोचे रहे तैसे हो गे। एकर दाई मन भी हुंकारू दे देता, नहीं लागे। ए, सगा? का होइस सगा? हाँ, वो का हे ना, जो छोटे नोनी हे ना आपके डब्बू? हाँ, हाँ। हाँ, उही ला हमार गुड्डू पसंद करे हे। अच्छा, वो हमर नोनी हे? ओ, एक के बेर में राइट हो गे। का राइट होही रे? मतलब पसंद कर डरिस कहा था। हाँ। हाँ, ते मुंह नहीं ढांकत, ते पैक में ही ढांक देथो। ओ, मोर पापा आप ला बड़े उतार देथो, ते ढांक देता है। बताए लगथे ना, हम कैसे सम्मान करे जाथे। त सरपंच जी आगे भेजते हो कहत रहे। हाँ, आगे ओकर बाबू रहा बुलात। हाँ, जा बुला, ए, बड़की जात बेटी, अब देख, ए तो पूरा फिक्स कर रहे बेटा, एकर माँ भी तोला पसंद करे, लड़की भी पसंद करे, सरपंच जी बस पसंद कर ले तोला। वो करही कहाँ बाँचही भैया। तहन फिट हो गे। माँ। का होगे बेटा? ए माँ। का होगे? माँ। बोल ना बेटा, का होगे? ए माँ। का होगे रे? कितने दर्द सहे हैं। आई। तब ले दे के मोला अब्बा डब्बा जब्बा मिले हे माँ। ऐसे का? अब्बा डब्बा जब्बा को मेरे हवाले कर दो माँ। तोरेच हे बेटा, तोरेच हे रे। दामाद हूँ तुम्हारा। चिबरी भात को खा लूंगा माँ। बासी बोर के रखहूँ आबे त। तोर बगल ला देख, उही धुर्रा खड़ा हो गे। ए तो सगा हे ले गोठिया। ये सरपंच रे। काम बूता। हाँ, जय जोहार सगा मला, जय सिया जय जोहार सगा। हाँ। खुश रहो बेटा। आनंद रहो। अरे यार, वो ते ओकर पाँव परे से बने खुश रहो कि त ते कार आशीर्वाद देथस ओला। वाह, अब्बा डब्बा जब्बा से मोर शादी होही ना पापा। हाँ। त मैं खुश रहूं तभे तो आनंद में रही का जी। ओ, तोर से बात करना बेकार हे। देख सगा। या। ये रेलगाड़ी मन हे। या। ये तीन डब्बा गाड़ी मन नहीं। अत्याचार कहत कहीं भी खुसर जाथे भाई। कइसे पापा? ओकर इंजन खराब हे रेलगाड़ी के। ओ, लाली वाली के इंजन ठीक नहीं हे। हाँ, उही सब ले ज्यादा पदोवत हे। पदोवत हे। हाँ, बाकी तान पीछे, अब देख ना, हमर बहू अब्बा डब्बा डब्बत बना दे हे। इंजन नहीं बनातिस का? सोचे लागथे। हाँ, सगा, लइका मन जब तक शादी नहीं होय, लइका च रथे, सगा। वो मेन इंजन खिया गे हे ना पापा। ओकरे सर्विसिंग बाचे। हाँ, ए सगा। हाँ। पलटू राम के माध्यम से आपके घर में आ रहे हैं। अच्छा, हमार पड़ोसी ना? हाँ, सरपंची ल पूछेन तो किहिस आप मतलब कहीं बाहर गे हे काम से कहिके। हाँ, वो का हे, थोड़ा बाहर गे रहेंव ना मैं। हाँ, हाँ। पापा, पापा, पापा। काय बेटा? कइसे हमर ससुर चंडी बेचइया कस दिखथे जी? ये तो सब बोला हे। रान रे। चुप। बेइज्जती हो जाही। सुन न सगा। हाँ, सगा। ओ, चन्नी तो हमन नी बेचन। अच्छा, सुन रहिस रे। चन्नी ल हमर ममा बेचे शिवेंद्र ह। जाने? अच्छा, उही पाय तोर मुंह चन्नी असन हो गे। हाँ। तहूँ बइला कोचिया से कम नी लगत हस रे। ओला तो पूछना ही बेकार हे। कुल मिला के बापेच किमलाथे टूरा। सगा। अगर तहूँ मन ला छेदवाना होही ना, हाँ, हाँ। त फिर मोर शिवेंद्र ममा कर चल दो। हाँ, बिल्कुल संपर्क करबो। ठीक हे ना, मोर पिताजी ला छेदवाना हे ना पापा। मोला काबर बीच में फंसाथस रे? त लइका अपन छोटे नोनी हे ना, डब्बू तेला पसंद करे हे सगा। अच्छा, हमर छोटे बेटी ना? हाँ, हाँ, हमर मन डहान ले पूरा फिक्स हे। हाँ। बस आपे मन के जवाब दे के बाचे हे। अच्छा। मोर गुड्डू हे, आपो मन कुछु सवाल जवाब कर सकथो। हाँ। हमन करेन त गा। हाँ। जा, तोर पारी लग गे रे, इंटरव्यू। तो डरते हैं क्या जी? हाँ, दम है तब शादी करने आए हैं जी। अच्छा। हाँ, दम दिखा। हाँ जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना बाबूजी नाम वाम ला। एक ठो नरिहर 125 रुपया वो भेज दो, अब्बा डब्बा जब्बा वाला। वाह। अरे भाई, ओकर दमांद बनबे त अपन दमांद के नाम नहीं पूछही यार। बाद में जानही ना जी। तब बाद में जानहूँ त ते चल दे बेटा, जा। कारड में काला छपाबे? तोर नाम ला। ऐसे का? बता न, बताए लगही। मोर नाम हे लेड़गा। हाँ। अउ मोर बाप के नाम ढेड़गा। मोर नाम ला पूछथे तोला हा। हाँ, त बेटा के साथ बाप के नाम जुड़े हे का जी? अरे, मोर परिचय मैं खुद देते हूँ बेटा, ओला रे। हाँ, ठीक हे पापा। का ठीक हे? शादी कार्ड छपवाहूँ नहीं। हाँ। तो नाम ला स्वर्ग से आशीर्वाद में डरवाहूँ। त का जियत आदमी ल मार डरबे रे। तिही त मत बता कथस जी। अरे मत बता नहीं कहों जी, मैं अपन परिचय खुद दूँ कथों, दिमाग ला तोर नाम ला गुप्त म रखहूँ भैया, स्वर्ग से आशीर्वाद में। अरे दादा, हाँ सगा, एकर नाम लेड़गा, मोर नाम ढेड़गा भाई, बता दे। त ए कैसे कर हर लेड़गा नाम रख दे हो भाई? का हे सगा, एकर नाम लेड़गा थोड़े रखे रहों। हाँ। मैं एकर नाम रखे रहों लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। अत्याचार से लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। न्याय के लिए लड़ेगा। हाँ। लड़ेगा, लड़ेगा, लड़ेगा। ए लेड़गा निकल गे। हे, एकर कुल पात्र परिचय हे। ए दे भीड़, ओ टूरी मन ला नक्सलाइट समझत, अपन आप ला आर्मी के जवान। भत, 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 भत कुदा डरिस। बच गे अभी तो नाक टिपा गे रिहिस। ए, मोरो पारी लग गिरिस कहाथे। ऐसे टाइप के परिचय हे सगा। अच्छा बेटा। हाँ बाबूजी। कहाँ तक पढ़े हस? हाँ, मैं इंजीनियरिंग किया हूँ बाबूजी। अरे बाप रे, इंजीनियरिंग। इंजीनियरिंग। अच्छा, कौन सा कोर्स म करे हस? गोबर में। गोबर में कोन ह इंजीनियरिंग करथे रे? हाँ, जिस कोर्स अब कोई नहीं करता, उसको मैं कर देती हूँ। वो का हे ना बाबूजी? हाँ। रोज सूत के उठथों, हाँ। गोबर बीने ल जाथों, हाँ। गोबर बीन के लानथों, अच्छा। अउ बियारा म छेना थोप देथों। हाँ। बाकी ल मोर चपरासी बताही। बता रे चपरासी। बाकी बर चपरासी रखे हे मोला। वाह रे लइका। का हे रे सगा, मोर लइका ना इम्पोर्ट एक्सपोर्ट के बिजनेस करथे। हाँ, एस उस एम उस। का हे फोस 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 कथस रे? इम्पोर्ट एक्सपोर्ट मतलब आयात निर्यात, आदान प्रदान सगा। अच्छा। हाँ, का हे ना, ये 10-12 झन बनिहार करथे। हाँ। अउ 10 दिन ले केवल ओमन ला ना गोबर बिनवाथे। अच्छा। ओकर बाद वो जब गोबर ल बीने रथे ना, फेर 10 बनिहार करथे, 10 दिन तक छेना थपवाथे। हाँ। अब एकदम जब छेना ठन ठन ले सुखा जथे ना, हाँ। ऑनलाइन विदेश में बेचथन। अच्छा। रूस, जापान, चीन, अमेरिका, कुवैत, नीदरलैंड, चेकोस्लोवाकिया। और चेकोस्लोवाकिया, उज्बेकिस्तान। उज्बेकिस्तान, ऐसे पूरे विदेश में सप्लाई होथे। हाँ। हाँ, एक छेना 55 से 60 रुपया बिकथे सगा। बाप रे, 55 से 60 रुपया। हाँ। 55, 110। हिसाब में लग गे रे। 65-70 हजार रुपया महीना कमाथे सगा लइका ह। 65-70 हजार। ऑनलाइन में त कमाई छे ना, सब जगह से बहुत 10,000 के तो बाबा रामदेव बिस्कुट ल ही खाथे हर महीना। एला तोला पूछिस अलग से। हाँ, त खाथस त बताना पड़ही न जी। हर जगह भी डहन घुसा देथे। खाथन, खाथन। हाँ। त सगा एक आध कन खेत खार हे त नहीं हे? हाँ, तो आपकी लड़की जाही का खेत? खेत जाथे, कमाथे। जाही तहन निसी खोदहू जी। अरे हम तो ओला गल्ला म बइठारबो कहत रहेन। कइसे पापा? हमर 1.5-2.5 एकड़ के खेत हवे। खेत हवे, परिया हे। शादी करही बिहान दिन रापा धर के खेत जाही। जाही खेत। ठीक हे। कतका ओला खेत कमाए के शौक हे नहीं। ठीक हे। रहन दो भैया, हाँ। ओला तुमन गल्लच में बैठारहू। हाँ, वैसे तीन पोस्ट हमर इहाँ अउ हे बाबूजी। हाँ। अरे काका, मैं भुला गेंव रे। दो रेजा, एक कुली के। त ओमे कोन ला फिट करबे? ए हमर दू झने दे, ओए दे। इही मन ला काम देना हे का? हाँ। ऐसे हमरो यहाँ पंचायत में दो पोस्ट खाली हे सगा। जी। अगर करबो को बता दूँ भाई। हाँ। नहीं, का पोस्ट हे? वही नाली साफ करे वाले। ओ का हे ना बाबूजी। हाँ। हमर मन कर तो पर्याप्त हे। काम के कमी नहीं। आपे करो नाली साफ। आप ला जचही भी भाई। हाँ। पंछा बांध के। अउ कहू त रापत हमेला हमर डहान ले अउ दे देबो। अब बहुत आथन हमर मन कर ऑनलाइन में छेना सकेलथन ते वाला में। हाँ। हाँ। त लेन मोर फिलहाल फिट करो दादा हो। वाह। उहीच में जात हन का, आखिरी उहीच में जात हन। त का हे ना सगा? हाँ। देख, हमर डहान ले पूरा फिक्स हे, आप ला बता देन। आपो मन अपन लड़की ल भी पूछ लो एक बार। हाँ। फिर देखो फिर का हे। ले आत नोनी। इही भर ही कर संभल जाए बेटा, तहन निकल गे। हाँ, कही दी तहन। कही चो होगा। अच्छा, मन के लड्डू खाओ का? ए, बाबू पसंद हे वो? या। बाबू कथे करे? ए, गुड्डू नहीं कहते, मैं भोरा हो गया। ओ मोला कहत पापा। अच्छा। नहीं, बाबू पसंद हे कि त मैं घूम गे रहेंव। पूछो, पूछो बाबूजी। अरे, हाँसे ल कहीं नहीं होय, ना झाँके ल कहीं नहीं होय। बने सोच ले, तोर जिंदगी भर के सवाल हे। अब सब बढ़िया होगे, काबर भड़काथस यार? नहीं, भड़के। अब हव कही डरे, तेला भड़कावत हे। ओ गुड्डू पसंद हे नहीं तोला? अब्बा। अब्बा। अब कोई दुनिया के ताकत नहीं रोक सके रे बब्बा। अब। हाय, बहुत बड़ा बोझा उतर गे का हे। त सगा, अब हाँ। नोनी भी पसंद कर दे, सबो हमर डहान ले भी रेडी हे। अब देख, अब हमर डहान ले नोनी पसंद कर रहे हे, हाँ। अउ आपके डहान ले बाबू हे। बस, हमू पसंद करेन भाई। त फिर भैया, नोनी अउ बाबू पसंद कर रहे, त हमन बीच में हमन कहीं बस, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी? त दोनों समधी अंदर जाओ, खाओ लाल भाजी। वाह। अरे यार, ते नहीं, चुप अभी। का हे ना सगा, चट मंगनी पट बिहाव करथन हमन, हाँ। हाँ, फट ले मढ़ाथन। त फिर कब आहू बारात लेके? हम तो अभी रेडी हन, किसे पापा? त इही कर कर डरबे। मैं तो मौर सब धर के आ गे हूँ भैया। वाह। ए ना, पहिली व्यवस्था में चल। बेटा, सगा मन ला बलाबो, पूरा संस्कार के साथ में शादी करबो, बहुत सारा नेंग होथे बेटा। त पंडी बुधवार के आन? बन जाही भाई। हाँ, त ठीक हे त फिर। अब सगा, हाँ। शादी ला मस्त एके ठन भवन में करना हे। त वो तो बढ़िया बन जाही गा। त अलग जगह हम, अलग जगह तेकर ले अच्छा एक भवन में पूरा परिवार जुर मिल के करबो शादी। शादी, शादी नहीं रही के उत्सव और महोत्सव बन जाही। हाँ। यादगार रही हमेशा। वीडियो शूटिंग भी एकदम तगड़ा रही। ठीक हे ना? हाँ। चल फिर सगा। हाँ। देख बेटा, हाँ, पापा। जैसे सोचे रहेन वैसने नोनी भी मिल गे, उसने घराना भी मिल गे, अउ शादी भी समय में लग गे। लग गे। एक काम करना हे, अब पहली बाजा लगाना हे। बाजा लगाना हे, हाँ। हाँ, ओकर बाद, अउ बाजा भी पारंपरिक अपन ना गड़वा गुदुम वाला, ठीक हे? हुआ, बाजा के नाम ले से देकर पोस्टर टंगाए छे पापा, ये दे। ये दे गा। मोला समझ नहीं आया। चंद्राकर दफड़ा गुडुम पार्टी। अच्छा। घुपसाल। घुपसाल। हाँ, ये डहन वही डीजे वाला ही दे। देवांगन डीजे। अच्छा। अरे। हाँ, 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 छोटे छोटे लिखे। और लिखाए हुई दे। हमारे यहाँ संगसी में भी देवांगन जी बक्सा को वही कर निकल जाता है। अच्छा। लेकिन भका भक बजता ही है कहा। अच्छा। मतलब, संगसी वंगसी में भी अब रुके वाला प्रॉब्लम हे। हाँ, वही के लेखथे कहा। हाँ, हाँ, ठीक हे, देवांगन के हिट रही तब, ठीक हे। हाँ, दोनों लगाबो। हाँ, ठीक हे। पीछे चलही। हाँ। दफड़ा गुडुम लगाना त आवाज दो चंद्राकर जी ला। है ना? हाँ। ए चंद्राकर जी, ए चंद्राकर जी। कोन ए जी? हाँ, वाह, जय हो, जय जोहार गा। जय जोहार भैया। बाजा लगाए बर आ रहे हैं ना आपके पास। अच्छा, बाजा लगे जाव का जी? हाँ। चला आओ भैया, भीतरी में आओ जी। हाँ, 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 ठीक है। जय जोहार। जय जोहार। ओ का हे, मोर पिताजी 3-4 दिन से खांसत हे, टीबी हो गे हे तइसे लगथे। 2-4 दिन में चल बसही तो। बाजा पेटी में लेगहूँ शमशान घाट का। अरे, मोर बिहाव बर हरे का जी? ये इसने लइका मन नहीं ददा, जियत जियत फौत उठा देवाने वाला है। अरे भैया, शादी बर आहस, मोर मरना खोजत हस ते। ओ, सॉरी पापा। वाह, सॉरी पापा। पापा। त चंद्राकर जी, परली बुधवार से शादी चालू हे, 4 दिन तक का रेट चलत तेला बतातेव कथों। अब काला बताबे भैया, बाजा के सीजन चलत हे। हाँ, सीजन तो है। 80,000 दे दूँ मात्र। अरे दास रे, 80,000 कम करवा। ओ, मैं तुरंत कम करवा देता हूँ। करवा बेटा, करवा। ओ श्रीमान। अच्छा। अरे एक काम करो भैया, 20 आप कम कर दो ददा, वो 20 हमन कम कर देथन, आप ला 1 लाख देबो ददा। अरे यार, वो 80 कहत ते 1 लाख कहत ते, घाटा करबे ते। वाह, 80 अउ 40 120 हो गे ना जी। कहाँ 40 रे? बेचारा 20 ला छोड़िस हे, एक में फंस गे। अभी ना वो गे हे जिया दीदी आर्यभट्ट नहीं, तोर गणित ला देखतिस ते फांसी आरोप मर जातिस वो। और श्रीमान, हाँ भैया। नीचे टीप में लिखे हो आप मन, यहाँ पर गेजड़ा के फेंकत ले बजाया जाता है। तो पहली मोर पिताजी ल बजाहू का? पूछ लेथन पापा। बड़ा खतरा आदमी से यार, बाजा ल छोड़ के मोला भीतरी में लेके खुसेर के बजा दिही, मरना हो जाही। नहीं, तब तो मोला बिल्कुल सैंपल देखे लगही, काला कैसे बजाथे। पूछे बात बने होथे। ले जी, सैंपल दिखाओ भैया। चलो जी, बजनिया हूँ, बजा के दिखावत एक घाव। बजा, बजा। हाँ पापा, अरे कहाँ मर गए जी, आओ ना। हाँ बेटा, आ गया, आ गया। वो चुरमाटी खन कर ले गया। अच्छा, हाँ, हाँ, ठीक। हाँ। खुशी रह, या गुलाल। अच्छी दे ओकर मुड़ी में। कतके बेर आस बेटा? अभी क्या हो गए दे? हाँ, हाँ, ए ते घुच रे। आ हो मड़वा ल गड़ियात हूँ दे। हाँ, ठीक, वो दरअसल में का हे, तोर से मोर जरूरी बात करना हे। अरे, का बात? का हे, शादी माड़ गे जानत हस ते, घर में वाही हुआ घर। हाँ। ए तो दूल्हा बनही ते सबो जिम्मेदारी नहीं कर सके। नहीं कर सके। ए अपन गए होगे। हाँ। मैं सियान सामरथ बहुत नहीं कर सकूं। तहू गए होगे। त पूरा घर के काम ल तोला संभालना हे। बन जही। ठीक हे ना? जतका सगा सोदर आही ओला खाना पीना व्यवस्था करबे, साथ में कपड़ा लत्ता देख बिदा करबे। हाँ। ढेड़हिन सुहासिन मन के जतना डिमांड हे ओला पूरा करबे। पूरा लेवा गे हे सबके। ठीक हे ना? तग। हाँ तो चलो, बाजा वाला कहो बजाओ ना जी, चलो। चलो जी, चलो। This is a sing a song, DJ Dewangan. कइसे? माइकल जैक्सन के आत्मा खुसर गे का तोर अंदर? वाह पापा। हाँ। एकर बाजा काय कहत जानथस? काय कहत रे? अंग्रेजी में चिघात का है? वन तेल चैगेन, वन तेल चैगेन, my Lord Narayan, so pretty दुलरू, on the Madwa, your body कुंभला। वही दे। काय कहत रे? बोधन के दाई ताय। वही दे। अरे, अरे, अरे। बोधन के दाई ताय। वो दे। बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय। अरे वाह, पूरा बाजा के भाषा जानथस। उसी में पीएचडी किया हूँ। अच्छा। तीन तेल चढ़ गे, तीन तेल चढ़ गे, वो देव नारायण, वो देव नारायण, मड़वा मा बाबू तोरे बदन कोमला। मड़वा मा दुलरू तोरे बदन कोमला। का तेल चघाथो यार? एक दाना मोर बदन नी कुम्हलात हे। अइसने तेल चघाही पूरा सूखा सूखा। हाँ, तोला ये डहर के थोड़े पसंद आही अब। तोर तो वो डहन मन गे हे। ओ तो डेढ़ सास मन कले कुम्हला रे। हाँ। जकत कुम्हलाथे ते। एतिक पसंद नहीं आय ना तोला। ए। उही दे, उही डहर लगे हे कन ध्यान। काय? आओ चघाव तो। काला चघाबो? ओ दे डहन हे धुर्रा माटी, दू तीन झन उहाँ लाग चघा डरो। ठीक हे, तोर में धुर्रा माटी चढ़ाबो, लेकिन तोर बाबू के में मिर्चा चढ़ाबो, चलही नहीं। एकर मन के का खंग हे रे, मोरे ऊपर आ जाथे मन घूम फिर के। एकर सन भड़र भड़र कर न, मोला कथे सियान सामरथ। काय रे? ए, मिर्चा ल तोला झेलही कहत हो। मिर्चा नहीं झेल सकों मैं। चल तो अच्छा कुम्हला कथन। आओ, आओ, कुम्हलाओ। ये टूरी मन कभी नहीं सुधर सके। ले, अउ कुम्हलाबे तो डेढ़ सास मन कर। पापा, हाँ। ए मन आरा मोइर दे रिहिस मोला। पापा, हाँ। महूँ दुनों झन ला आरा मोइर हूँ। वाह। कइसे बने लागिस? लान तो महूँ खींचहूँ धर के। अभी दू फांकी हो गे रहे, अभी तोर पारी आय रहिस हे। जरा संत बन जा रहे थे। एक फांकी एती, एक फांकी ओती। त? मर गे रेहेंव दादा। हाँ, ते पाय को डहन मत जाय कर कथों। वाह, बाकी अच्छा मजा आइस पापा। हाँ। वाह, पीठ डहन अच्छा कुम्हलाइस हे। ए, जोरदार कुम्हलाइस भाई ओमन। अच्छा। हाव। अभी फिर अलग-अलग हो जाथे, अलग-अलग कुम्हलाय लागतिस। वाह, मजा आ गे। चलो। ए! अरे एक दल रहिगे हाथी अउ घोड़ा, एक दल रहिगे यो, एक दल रहिगे यो। मड़वा म नाचे गणेश कुमारी, चमके चारों ओर, चमके चारों ओर। अरे मुनगा फरे हे सुलुक सपेला, उरिद फरे लठिया रे, उरिद फरे लठिया रे। अरे अस के बाजा बजाबे बजनिया, उमर जाही मुटिया रे, उमर जाही मुटिया रे। तोरे नाचे मा मड़वा डोले, मड़वा डोले नोनी वो तोरे नाचे मा मड़वा डोले। पाँच के लगइया 25 लग जाए, पाँच के लगइया 25 लग जाए, बिन भौरा नहीं छोड़ो पुलिस लग जाए। मोर कर्मा ददरिया, मोर कर्मा ददरिया लागे हे बन में, तोर मया के मारे फिरत बन में। मोर कर्मा ददरिया, मोर कर्मा ददरिया। ए टूरी नहीं जाने रे नहीं जाने, बोली बोली मया के। टूरी नहीं जाने रे नहीं जाने, बोली बोली मया के। मोर मया ला गहरी मा ताके, मोर मया ला गहरी मा ताके, अरे सुन्ना होही भारी रे, बोली बोली मया के। टूरी नहीं जाने रे नहीं जाने, बोली बोली मया के। सब ला जानथे टूरी मन भैया। काला जानथन? हाँ, बोली ठोली मया के ला। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी। कस के बाजा बजा दे बजनिया, मड़वा मा देहूँ चिट्ठी गा भैया, मड़वा मा देहूँ चिट्ठी। इंग्लिश ला मांगे त महुआ ला दिसे, इंग्लिश ला मांगे त महुआ ला। बाजा वाले रे मोला नंबर दिसे, बाजा वाले रे मोला नंबर दिसे। माँ कसम बाजा वाले मया लागे ना, माँ कसम बाजा वाले मया लागे ना। ओए, चिट्ठी ल बढ़िया पाँच छे पद तक देबे। हाँ, बने पढ़बे पाँच छे दिन ले। कास के पढ़हूँ। हाँ। हव। अउ? ए? अउ? बरस नी घसस का या? घसे हन या। तोर दांत में मैनी रचे कस दिखथे। ले आँख साफ कर देबे। बढ़िया देबे। हाँ। हव, ओ बाजा वाला के नंबर ल मत लो न जी। काबर? वाह, निशान वाला ल जानथस नहीं? सोमू भाई ला। हाँ। वो अलकरहा बजाथे। तोला बजारिस एको दिन? ए? तोला बजारिस एको दिन? झेल डरहूँ ला। ते झेले हस का? ए? ते हाँ। मैं झेलते आत हूँ। अइसे का? तेकर से तन तोला पता हे। ओकर चमेटा अलकरहा हे। हाँ। त हमर बड़े भैया, हमन ला कुछु नहीं करे। भदाभद छरथे। तोला छरे होही, तेकर से तन बतात हस हमन ला। बेचारा निशान रो डरथे। अइसे बजाथे नहीं, नहीं दादा, नहीं दादा, नहीं दादा कि बेचारा ह रोवत रथे गा। हव, त देख लो, बाजा वाला के नंबर मत लो कहत। हाँ। त, अउ मया लागे ना कहत। ओ ते कहत रहिस एक झन, बुला ओला। मार परही। अउ मारे ले मछरी धरे ले टेंगना। अइसे का? हाँ, मारे ले मछरी धरे ले टेंगना, मोला गजब सुहाथे वो नोनी तोरेच रेंगना वो सेमी तीन पांट। आ मोर मुड़ी में चइक जा। सेमी तीन पान नोनी। अइसे का? सेमी तीन पान डार्लिंग। अउ आगे बोलबे। डोकरी सन डोकरा भाग दिन मान। ओहो। डोकरी सन डोकरा भाग दिन मान। ए! ए! कच्चा लिमाऊ में नून बदले, कच्चा लिमाऊ में नून बदले, मोरे चढ़ती जवानी के मन बदले। ओकर बाजा काय कहत जानथस? का कथे? अलटप्पू, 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 अलटप्पू। कते दिन तो तरी हरी नाना कथे कि कथस। वाह, वो मन विचित्र बजाथे। चल, मैं गावत हंव बजही। कच्चा लिमाऊ में नून बदले, कच्चा लिमाऊ में नून बदले, मोरे चढ़ती। तोर बेटा बड़ विचित्र हवे एकदम। चल नाचे ल जाबो दमांद, चल नाचे ल जाबो दमांद, सजे हवे मड़वा नाचे ल जाबो। चल, चल। सजे हवे मड़वा नाचे ल जाबो। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। हौ। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। अशोक वाटिका के सब पेड़ पौधा ला उखान दिस हनुमान वो इही मड़वा में। इही मड़वा में का? इही मड़वा में बेबी। ते रंग रंग के झन कहे कर। इही मड़वा में लाली लुगरा वाली। नाचन नहीं तो भाई इही मड़वा में। अइसे? नाचन नहीं तो भाई इही मड़वा में। ला चपले। अउ पाछू से देख, तोर बाबू अब्बड़ गुस्सा गुस्सा देखत बड़ देर के। ओला गुस्सा होन दे न, हमला का करना हे जी? अपने शादी में हम एंजॉय करेंगे। मिर्चा थोड़ा ज्यादा हो गे तइसे लागत हे। अउ ज्यादा फूंक देव ना। लाहा चपले। हाँ, ले न चपा ले। बर के लाहा चपले। बर गे आगू डहान। लाहा चपले वो नोनी, फोटो खींचाबो दुनो चकले। चल ना। फोटो खींचाबो दुनो चकले। अरे लड़का, कतक बेर ले मैं नाचहूं रे? अउ ओकर मन से मैं ते भिड़थस तहन तो समय के पता नहीं रहा, बता मैं। वो का हे ना पापा? हाँ। शादी एक बार होथे। हाँ, एक बार होथे। अभी तरीका से नाच ले रथों। हाँ। शादी के बाद तो मैं हा अब्बा डब्बा जब्बा के इशारा में नाचहूं ना। अच्छा। मतलब वो तोला पता हे का? हाँ, तो नाच ले बेटा आखिरी। लेकिन मैं का कहत रहेंव, दूल्हा उल्हा बनते तो बारात निकले बर जल्दी होतिस, तो समय में शादी होतिस। हाँ, चलो ठीक, मैं दूल्हा बन के आत हाँ, जा ना, मोर मुकुट लगा का। ए लइका, अतका बेर होगे का दूल्हा नहीं बन के आहे? ए गुलाल, ए ढेड़हा तक पता नहीं अब का बताए। अरे मनीष, जा बेटा, देख, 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 कतरा हाने थे। ला जल्दी, जकजकहा आदमी बताथे। कतरा हान चल दी थे। ए गुलाल, अरे ढेड़हा, कहाँ हे तोर दूल्हा जी? आवत हे, मोजा लगात रहिसे। अच्छा, ये। मोर ले ज्यादा तरतरी तोला परे हे रे बरात जाए के। अरे बेटा, मैं समय में बिहाव होना चाहिए कहत हों। हाँ, त सेंट मेंट ल छींतत देबे। त ए, तोर मउर कहाँ हे? ए दे ना जी, 80,000 के मउर। अरे दास, अरे 80,000 के? त? ए का मउर ए दादा? ए कुकरा मउर ए। अरे, ए कुकरा मउर पहली बार देखे हों दादा। हम तो पुराना वाला पारंपरिक, हाँ, ये जैसे अपन देसहा मउर। चलो। हाँ, ये में दिखथे भाई दूल्हा टाइप के, वो टंगा जा रहे थे, मुंह तो पामे नहीं करे जी। बांध डरव ना, बांध डरव ना, मउर बिचारा ला बांध डरव ना। यहू रोवत गा, कस के बांधत बिचारा हे। अरे, ओए। एक आध जूता पहिने ते अलग-अलग कलर वाह, के। दू जोड़ी ले हों पापा। दू जोड़ी ले हस? हव। त एक दू जोड़ी ले हस त बने पहिनतेस नहीं जी, दू जोड़ी में अलग-अलग कार पहिने। वाह, एकर ला जोड़ चोराही नहीं। हाँ। त एकर जोड़ी ल पहिरबो। अच्छा। अउ एकर ला चोराही त एकर जोड़ी ल पहिरबो। अच्छा। त जी। यहू मतलब दिमाग रख, क्या लेकिन पैसा नहीं देना हे का? मांगही ते देबो। चल देखबो, ठीक। तब होगे तैयार? हाँ। हाँ, चल फिर उठा चल, चल बरात। मा भारी मट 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 करथे वो। इही गाँव के टूरी मन मट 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 करथे वो। इही गाँव के टूरी मन मट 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 करथे वो। अरे आती पारेंव पाती पारेंव मुड़ी ला तैं कोरे वो, आती पारेंव पाती पारेंव मुड़ी ला तैं कोरे वो। अउ का देबे रामा ससु दांत ला निपोरे वो, अउ का देबे रामा ससु दांत ला निपोरे वो। अरे पटकी पटका वाले हो। इतना लड़ंकिन ये टूरी, जेकर संग एकर शादी होही नी, पूरा किस्मत खराब हो गे। रात अउ दिन में देखत हँव, भिड़भिड़, भिड़भिड़, भड़भिड़, भड़भिड़। ओ सबो देखत पापा। हाँ। ओ तो भोगत बिचारा। समझ गया। तुमन ह अइसने करत रहू, लड़ई झगड़ा करे जगह हे कि बिहाव करे जगह हे? वाह पापा। हाँ। अरे यार, बारात में जब तक ले नागिन डांस नहीं चले, मजा नहीं आए ना। नागिन डांस, झगड़ा लड़ई करके गाना बजाहू। आखिरी एक ठन चलाओ बतात नागिन डांस। ओकर बाद सीधा मड़वा में जाके बैठना हे। नागिन मन के मजा ल मैं बतात हँव। चल, लगाओ जी एक ठन आखिरी नागिन। ए, नागिन नाचहूँ कहा चितिया गे देखे, अउ नाचबे रे नागिन, लेकिन छोड़त नहीं। हाँ, कैसे? वाह पापा। हाँ। वाह, गौहा डोमी ला अलकरहा फोसरे हँव। अरे, कहाँ रे गौहा डोमी? मजा आ गे। अच्छा, कहाँ गौहा डोमी? ए दे आगू में खड़े हे। अच्छा, इही हरे का डोमी? वही जोखी चढ़े हे। हाँ। ओ, अलकरहा बिग फेंके पापा। ओ जोखी चढ़ही त ओकर स्पीड कम होही थोड़ा। वाह, बिकट मीठी से ओकर जोखी। अरे। हव, बिख ल अच्छा पियेंव भाई। अरे। अच्छा लगिस एकदम। अच्छा। हव, जीभ ल अउ निकालत हे, एक खुराक अउ बाँचे हे कि। अच्छा। हाँ, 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 एक खुराक अउ ले लेबे। ओकर बाद वाली हुई दे। हाँ, वो का सांप हे रे? ओ ढोंढ़िया हे पापा। अरे। त मुड़ी लूब लेती निकालथे, लूब लेती निकालथे। अरे। एकाध ठन कोतरी मछरी ल पाथे, तहन पकड़ बूड़ जाथे अंदर में। हो गे खुराक के का? हाँ। काय? ये आखिरी वाला का सांप हे? वो दे आखिरी वाला। हाँ। मुसलेड़ी त आय गा। अरे। हव। मुसलेड़ी रे। पराठ मुँह खा। अच्छा। ओ एसो के देवारी में ओकरे मुँह में फोर रिस मखना ला। हाँ। ओकरे सेती ओकर मुँह मखना बरोबर हो गे। अच्छा। कभू कभू त अइसे लागथे पापा। हाँ, का लागथे? गाय गोबर के एक परे नहीं, हाँ। गुहू ल देख लेतेंव, फेर एकर मुँहू ल मत देखतेंव। अरे रंग रंग के गोठियाय से लेकर। अब वो काय वो? आखिरी में खड़े ते हे। वो मुसलेड़ी हे, ओए मुसलेड़िया। अरे। बोलबे? कुछु बोलना हे त बोली डार, अभी बेइज्जती करना हे त कर डार। कइसे पापा? हाँ, बाद में दूल्हा बन जबे तहाँ नहीं चलना रे। नहीं चले ना। हाँ, हाँ, हाँ। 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 ओ काहे ना पापा, कोनो हुदर देस ओ मुसलेड़ी ला। हाँ। ओ चुप चीर मोटा के बैठ जाथे। अच्छा, कुछ नहीं बोलना हे का? ओकर बाद कतको हुदर। हाँ। उठेगा नहीं साला कथे। अरे, सुत गे, सुत गे कथे। हाँ, वही दे। वो काय आखिरी वाला हे? सरगना के मालिक खड़े हुई दे। अच्छा। अजगर हे। ये अजगर हे का रे? वही हरे, मतलब बिग फेंक फेंक के देथे। अच्छा। हाँ। पूरा कोटा ल ही पूरा करत हे। अउ साड़ो, मिर्चा भजे ल थोड़ा कम झाड़हू। ओ, माऊ। कइसे? कोई गंजा हीरोइन वाला हरे उही ह। अच्छा। अउ डेली 50 तोला वो मारत। अच्छा। ठीक, ठीक, हो गे? हो गे। हाँ, चलो त फेर नेंग चालू करो। बुलाल। हाँ, चलो बेटा, पैसा? बिठाओ। है, या, वो तोर जूता ल पारी कर दिस रे, वो दे। या, हम दू जोड़ी लेहन कहाथन दादा। अब कइसे करबे? दोनों जोड़ी फंस गे। दोनों जोड़ी फंस गे। एक ठन रहते त एक ठन फंसते। एक काम कर, नोनी ल 500 रुपये दे। अउ हमन 500 में नहीं मानन। 500 में? 1000 ले ले नोनी। 20,000। 20,000? हाँ। के झन हो? हमन तीन झन। तीन झन हस? हाँ। चल धर, 60,000 धर। देख तोर बेटा दे रहे कंजूस डोकरा। अरे हमर का जाही यार, कंपनी के जाही। हमरो पारी आही रे, वक्त बताही रा ले ले। लान बे नी जूता ला। पहिनाव चल जूता। अरे अंजलि। भारी शर्मीली हे रे तोर सारी ह। अंजलि, सॉरी बेटा। चलो बजाओ। चलो बैठाओ, नहीं, चल। अइसने तोर मई लोगिन के पाँव पारबे रे। वाह, मैं पाँव नहीं परे हूँ पापा। हाँ, घोंडैया मारत हे, सबके सामने देखत हन ते पूरा सब बेइज्जती कर देते हैं। वाह, मैं ओकर सम्मान करे हूँ पापा। अच्छा। हव। का मकसद हे बेटा? पाँव परना रहितिस त ओकर गोड़ ल धरतेंव। अच्छा। का बात परे? अरे आज देखत हस, नशा करइया मन के कतका संख्या बढ़ गे हे। जेला देखबे तेला कहीं ना कहीं नशा में डूबे हे पापा। अरे नशा करइया आदमी ह नशा करके घर में जात होही, त हमर बहिनी बेटी, हमर माता मन के का सम्मान होत होही पापा। इही सब चीज ला देखथों ते बड़ा दुख लगथे। ओकरे सेती मोर अब्बा डब्बा जब्बा ल मैं अभी ले आश्वासन देत हूँ कि मैं अइसन काम कभू नहीं करों, कभू नहीं करों। बात सम्मान के हे पापा, अउ कुछ नहीं। बात नारी सम्मान के हे तो बढ़िया हे बेटा। काबर हमर शास्त्र भी कथे, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" जहाँ ना नारी मन के, औरत मन के सम्मान होथे ना बेटा, देवता मन के उहिंचे वास रथे कथे रे। बस पापा। सम्मान ला हमेशा नारी के प्रति बनाए रखबे। हाँ, चल बेटा, भांवर किंजरो। एक भांवर एक जोग होगे मोर नोनी। अब तो झटकुन दाई ला झोंकारे हो। दुई भांवर दुई जोग होगे मोर दुलरू। अब तो झटकुन सिंगोलिया गिरारे हो। तीन भांवर तीन जोग होगे मोर नोनी। अब तो डोलत कलश जल पानी हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। चार जनम बर तैं पिया के होगे, चार जनम बर तैं पिया के होगे। पाँच भाँवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। पाँच जनम बर तैं पिया के होगे, पाँच जनम बर तैं पिया के होगे। भइगे, अभी पाँचे भाँवर पर रहन दे। कइसे अब्बा डब्बा जब्बा? लोग लइका आही तहन दू भाँवर घूम देबो जा। पइयाँ पखारत बइहा डोले वो, आवो मोरो दाई, डोलत कलस जल पानी वो, आवो मोरो दाई, डोलत कलस जल पानी वो। इही धरम ले धरम हे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा। सगा, ए सगा। हाँ सगा। कइसे बिहाव ल इसने सिट्ठा सिट्ठा निपटाबे? मैं कुछू समझे नइ हों सगा। वाह, अरे दहेज के कहीं सामान दिखत नइ हे, न गोदरेज, न फ्रिज, न अलमारी, न वॉशिंग मशीन, न फटफटी। काला लेगबो? ये टीपा मन ला, ये वाला दे बर रखे ते हा। अरे अतक बड़ गाँव के सरपंच, हम कहेन बने असन दहेज दौलत दिही कहिके, ये तो सुक्खा सुक्खा निपटात हस ते हा। सगा, आज ते हा मोर घर म बरात लेके आहस कि अपन लइका ल मोर कर बेचे बर आहस? अच्छा, जे दिन तोर घर में गे रहेन तोर लड़की देखे बर, कतका पढ़े हे लड़का हा, कतका कमाथे, खेत खार हे नहीं, दुनिया भर के पूछे ते हा। अरे, दुनिया भर के हम नेंग में भी देन पइसा कौड़ी, अउ आज तोर घर में देखथन ते कहीं नहीं हे। अइसने में नहीं बने सगा, दहेज के बने असन सामान ल लान दो, नहीं फेर शादी ल कैंसिल समझो। अरे केदे बाप नहीं पूछत होही कि ओकर होवइया दमाद कतना कमाथे तेला। अरे का तोर लइका ह कमाही तेला लान के मोला धराही? अरे आज ते मोला दहेज मांगत हस। अरे इही दहेज के कारण म आज हमर बेटी मन, हमर बहिनी मन बिहाव ल नी कर सकत हे। सगा, तोर बेटी नहीं हे ना? नहीं। अरे तिही पाय के एक बेटी के मया ल ते आज नी पहचान सकेस। अरे जाके पूछो महतारी ला, जेन ह 9 महीना कोख म रखे रथे ओ लइका ला। अरे जब काकरो संग म सात भांवर परथे ना, त अपन दिल के टुकड़ा ला, दहेज ले बड़े चीज ला देथे अपन बेटी ला। अरे तब वो महतारी के अंतस के पीड़ा ला कोई नहीं जाने, सिर्फ एक महतारी अउ एक बाप ही जान सकथे वो पीड़ा ला। अरे आज मैं बड़ा धन्य हों कि आज मोर तीन-तीन झन बेटी हे। अरे आज भगवान ओकरे घर म बेटी ला देथे, जेन ह बेटी ला पाले के औकात रखथे। अरे तोर तो बेटी ला पाले के औकात नहीं हे ना, तिही पाय के आज भगवान तोर घर में बेटी ला घलो नहीं दे हे। अरे हमर बेटी मन ह आज दो ठन कुल ला तारत हे। जब बिहाव नहीं हो रहा है ना, त अपन मइके के नाम ला रोशन करत हे। अरे जब उही बेटी ह बिहाव होए के बाद जात हे ना ससुरार, त अपन ससुरार के नाम ला रोशन करत हे। अरे का तोर लइका ह दू ठन कुल के नाम ला रोशन करही का? पापा, अरे का बात हे? आप मन ले जगह भारी बेर होगे बातचीत करत, का गोठ बात होथे? अरे का गोठ बात ल कबे रे? तोर ससुर ल केहों दहेज वहेज के एको कनिक सामान नहीं दिखत हे, गोदरेज, फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर, फरफटी केहों, रंग रंग के मोला ही कर सुनात रहिस। ई मंडपे में ओकर खबर लेत रहे, बने ओला समझा। वाह पापा वाह, अरे ते कब ले दहेज के लालची हो गेस पापा? अरे ननपन के पाले पोसे लइका ल आज हमला सौंपत। अरे ओकर ले बढ़ के दहेज के सामान हो सकत हे का? अरे ये फ्रिज, गोदरेज, कूलर, अलमारी, फटफटी, अरे ये तो लोहा टीपा के जिनिस हे पापा। अरे चार दिन चलही, खिया के फेंका जाही। अरे पुरही तो हमर अब्बा डब्बा जब्बा, मया, प्रेम, दुलार, ममता, इही हमन ला जीवन भर पुरही पापा। ये दहेज के सामान नहीं पुरही। अरे ते तो बड़ शास्त्र के बात करत रहे, अरे कहाँ गे तोर शास्त्र के बात? आज ते दहेज के लोभी हो गेस पापा। अरे मैं तो दहेज के विरोध करथंव, अउ दहेज लेवइया के विरोध करथंव, मैं तो तोरो विरोध करथंव पापा। मोला दहेज नहीं, मोला अब्बा डब्बा जब्बा के मया, प्रेम, ममता, दुलार चाही। अब्बा डब्बा जब्बा के ममता, दुलार चाही, मोला कुछु नहीं चाही पापा, कुछु नहीं चाही। वाह बेटा वाह रे, ते तो आज मोर आँखी ल खोल देस रे। मैं तो जीवन के सुख चीज बस रुपया पैसा म खोजत रहेंव बेटा। गोदरेज, अलमारी, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, फटफटी। लेकिन ये भुला गे रहेंव कि कोनो जिनिस, कोनो रुपया पैसा जादे दिन टिके नहीं। एक बात बने कहेस बेटा, साथ जाथे तो मया, प्रेम, मया, दुलार, ममता, स्नेह, लाड ही जाथे। लेकिन मोर अंदर में तो ये दहेज रूपी दानव घूमत रहिस बेटा। लालच के लाटा में ऐसे फंसे रहेंव, उबुक चुबुक हो गे रहेंव बेटा। अरे हम तो तोला लेड़गा कहत कहत लेड़गा समझ गे रहेन बेटा, लेकिन ते तो मोर हीरा बेटा निकलेस ना। अउ आज ते करके दिखाए भी हस। नारी के सम्मान के लिए अपन पिताजी ला लताड़े में ते कोताही नहीं बरतेस बेटा। दू ठन बात कहे बर ते कमी नहीं करेस। अरे ते तो यहाँ तक अपन बाप के भी विरोध करे बर तैयार हो गेस अपन पत्नी के सम्मान के लिए। एकर ले बड़े बात अउ का हो सकथे बेटा? एक पत्नी अपन पति से अउ का चाही? वाकई में दहेज एक अभिश्राप हे। अउ जे बेटी मन एकर से गुजरथे, वो मन एला अच्छा भली भांति जानथे। सही कहे सगा, मोर घर में नोनी नहीं हे, त मैं ओकर दरद पीरा नहीं जान सकत रहेंव। लेकिन सगा, आज से मोला ते माफी कर देबे सगा, अउ महूं अपन बेटा के कदम से कदम मिला के चलहूं। आज के बाद मैं खुद ये दहेज के विरोध करहूं, गांव भर ल दहेज के विरोध करे बर कहूं। सगा, अब ते हमर बहू नहीं, हमर बेटी के विदाई कर सगा, बेटी के विदाई करहूं। हव सगा। छिन भर डोला बिल मइले ते का गा भैया, कर आतेंव दाई संग भेंट गा। छिन भर डोला बिल मइले ते का गा भैया। आवत चिरैया मोर रुम झूम लगथे। नोनी जावत चिरैया सीम सा। संगी जहुरिया नोनी बइठे लइथे। घर बेटी बिना रे आंधिया। घर बेटी बिना रे आंधिया। जा बेटी तैं ससुरार वो, होगिस अब तैं हाँ सगा। जा बेटी तैं ससुरार वो, होगिस अब तैं हाँ सगा। बेटी बिना घर मोरे सुन्ना पर गे। ओखर हंसना, ओखर रोना, मोला रोवत हवे। मोर घर के अंजोरी अब ले दूसर घर के होगे। मोर घर के अंजोरी अब ले दूसर घर के होगे। अंधियारी करके सुन्ना झन करबे वो बेटी, पिया घर ला राखिबे जतन के वो, होगिस अब तैं हाँ।